पथ पर आए, फूलों का उपहार उसी को, फूलों का उपहार उसी को। चलिएगा, एक बार जोरदार तालियों की गड़गड़ आवाज के साथ मंच, माइक एवं दर्शक दीर्घा सादर समर्पित करें 3 घंटे के लिए। बोलिए सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। गौर सिद्ध गजानंद स्वामी की जय। उमापति महादेव की जय। जय जय सिया राम। जय जय सिया राम। Hello, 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 hello. सुमर सुमर, सुमर सुमर गुन गावा, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुन गावों, सिया राम राम। सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। हे! सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। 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 पहली मैं बंदा हो रामा, अउ गवरी के लाला ला राम। बुद्धि के देवैया मोरे गणपति देवा ला राम। हे! सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। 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 दूसर बंदा हो रामा, अउ शारदा भवानी ला राम। सुर के सजैया मोरे सरस्वती मैया ला राम। हे! सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। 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 तीसर बंदा हो रामा, अउ मात पिता गुरुजन ला राम। जिनगी के देवैया मोरे रद्दा के बतैया ला राम। सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। हे! सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। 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 हे! सुमर सुमर गुन गावों, भजो सिया राम राम। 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 श्री गुरु चरण सरोज रज हो, अउ सुमरव पवन कुमारे हो राम। बल बुद्धि विद्या देहु मोहि, अउ हरहु कलेस विकारे हो राम। अहो बुद्धहीन तनु जानिके, अउ सुमरव पवन कुमारे हो राम। बल बुद्धि विद्या देहु मोहि, अउ हरहु कलेस विकारे या राम। ओ राम। लो राम। बस्तरी हा मोर संगवारी, जंगली हा मोर संगवारी हे राम। बस्तरी हा मोर संगवारी, जंगली हा मोर संगवारी हे राम। बस्तरी हा मोर संगवारी, जंगली हा मोर संगवारी हे राम। बस्तरी हा मोर संगवारी, जंगली हा मोर संगवारी हे राम। ए, रीलो गाबो, करमा गाबो, सुआ अउ ददरिया। रीलो गाबो, करमा गाबो, सुआ अउ ददरिया। झुमर झुमर नाचबो गाबो, सुन ले गा जहुरिया। झुमर झुमर नाचबो गाबो, सुन ले गा जहुरिया राम। रीलो गाबो, करमा गाबो, सुआ अउ ददरिया। रीलो गाबो, करमा गाबो, सुआ अउ ददरिया। झुमर झुमर नाचबो गाबो, सुन ले गा जहुरिया। झुमर झुमर नाचबो गाबो, सुन ले गा। हे, अउ ओला देख के हमन सीखत हन। मतलब सीखे हन तेला करना हे अउ बनाए रखना हे। काबर अइसन तो धर्म जो परंपरा हे दाई हो, आने वाला पीढ़ी के लिए सुगम रास्ता हे। एक जीव ला सुंदर परमात्मा के जुड़े के एक साधन हे कही गा सियाराम। सीताराम सियाराम। अउ संस्कृति का हे? जेन हमर पहनावा ओढ़ावा हे गा, जइसन वेशभूषा, काबर जइसे जइसे घर द्वार बने रही वइसने तोला फाटक ला लगाबे, हे नी? कइसे भइया? अउ कनो बिल्डिंग में अउ वो बांस के बने हुए कमचिल वाला, त वो कही, "कइसे भकला हे गा? मकान ह बने दिखथे, अउ खेरपल देखबे ठिकाना नहीं," कही गा सियाराम। सीताराम सियाराम। त जे माटी महतारी, जे दाई के बोली भाखा ला सुने हन गा, उही बोली भाखा में आप मन ला केहे के, बोले के प्रयास करबो। तो आओ, आप मन ला सुंदर हमर परिचय दे देथन। काबर कतको झन कहत हे, "बलगा करहा दिखत रे, कहाँ ला हे जंगलिया मन?" कहिके कहे सियाराम। सीताराम सियाराम। जंगल या डोंगरी बीच हमर ये बसेरा, गरियाबंद जिला गा, हावय तांवर बाहरा। हाय रे, हाय राम, तांवर बाहरा। हमर डेरा हे बसेरा भइया, तांवर बाहरा राम। तांवर बाहरा, हमर डेरा बसेरा भइया, तांवर बाहरा। तांवर बाहरा, हमर डेरा हे बसेरा भइया, तांवर बाहरा। तांवर बाहरा, हमर डेरा बसेरा भइया, तांवर बाहरा। ओ राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। हाँ, राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। बड़ा प्यारा राम, राम के दुआरे लागे बड़ा प्यारा राम। तांवर बाहरा, हमर डेरा बसेरा भइया, तांवर बाहरा। तांवर बाहरा, हमर डेरा हे बसेरा भइया, तांवर बाहरा। तांवर बाहरा, हमर डेरा बसेरा भइया, तांवर बाहरा। तांवर बाहरा, हमर डेरा हे बसेरा भइया, तांवर बाहरा। तांवर बाहरा, हमर डेरा बसेरा भइया, तांवर बाहरा। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले भइया जादा दुरिहा राम। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले भइया जादा दुरिहा राम। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले नहीं हे भइया जादा दुरिहा राम। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले नहीं भइया जादा दुरिहा राम। राम के भजन मा गा मन लागे, होगेन गद गद तुँहर गाँव आगे राम। राम के भजन में गा मन लागे, होगेन गद गद तुँहर गाँव आगे राम। राम के भजन मा गा मन लागे, होगेन गद गद तुँहर गाँव आगे राम। राम के भजन में गा मन लागे, बड़ा प्यारा राम। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा राम। तांवर बारा, हमर डेरा हे बसेरा भैया, तांवर बारा राम। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा राम। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा राम। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा राम। मांदर मृदंग इहाँ ढोल बाजे, हरि के भजन मा सब नाचन लागे राम। मांदर मृदंग इहाँ ढोल बाजे, हरि के भजन में सब नाचन लागे राम। मांदर मृदंग इहाँ ढोल बाजे, हरि के भजन मा सब नाचन लागे राम। मांदर मृदंग इहाँ ढोल बाजे, हरि के भजन में सब नाचन लागे राम। ए राम के भजन मा गा मन लागे, होगेन गद गद तुंहर गाँव आके राम। राम के भजन में गा मन लागे, होगेन गद गद तुंहर गाँव आके राम। राम के भजन मा गा मन लागे, होगेन गद गद तुंहर गाँव आके राम। राम के भजन में गा मन लागे, होगेन गद गद तुंहर गाँव आके राम। बड़ा प्यारा राम, राम के दुआरी लागे बड़ा प्यारा राम। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा राम। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा राम। तांवर बारा, हमर डेरा बसेरा भैया, तांवर बारा राम। तो दाई हो, हमर परिचय हे, जय माँ शारदा राम धुंधी मंडली, ग्राम तांवर बारा, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। अउ जम्मो आदिवासी लइका मन डहर ले आप मन ल एक बार फेर कोटि कोटि प्रणाम हे, वंदन हे, स्वीकार करहू कहो गा सियाराम। सीताराम सियावर राम। देखे हो ना दाई हो, हमर मन के रंग रूप ला तीन किसम के हे, तीन हाल हे, काकरो कोई ठिकाना नहीं हे, पता नहीं कइसे करही ते कहे कस कहो गा सियाराम। सीताराम। ये तो आप मन के मया दुलार अउ प्रेम हे गा, आयोजक समिति वाला भैया मन ला कोटि कोटि वंदन हे। अउ ये हमर जो संचालक भैया जो चावड़ी रहिथे, अउ कहाँ ये महासमुंद ग्राम दाबपाली, अउ कहाँ का आदमी ल कइसे जोड़िस गा, है ना? ये हम तोला जोड़इया, अइसे सुंदर प्रेम अउ हमन ला अपनापन जान के अइसे मंच देवइया ला कोटि कोटि प्रणाम हे कहो गा सियाराम। सीताराम सियाराम। तो आओ दाई हो, आप मन जतेक विश्वास अउ श्रद्धा के साथ बुलाए हो गा, तो भगवान के महिमा ला बताए के प्रयास करबो। ओकर पहिली हमर बीच में आए हे गजानन स्वामी महाराज, जेन बुद्धि के देवइया हे, जेन ला सियान मन कहिथे घला कि नाचा ओला बड़ पसंद आथे गजानन स्वामी जी ला। त ओ गजानन स्वामी जी ला नमन करथन, ओकर बाद आगे कथा यात्रा करबो। कहो सियाराम। सियाराम सियावर राम। एक रुदन कुंजर बदना, अउ सुन सुत उमा कुमारे हो राम। अउ ताके युग बंदन करूं। सिया राम, सिया राम हो राम, सिया राम, सिया राम हो राम, सिया राम, सिया राम हो राम, सिया राम, सिया राम हो राम। सिया राम, सिया राम, सिया राम, जय हो। सिया राम, सिया राम, सिया राम, जय हो। आजा गजानन आजा, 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 आजा गजानन आजा, आजा, आजा। माता तोरे पार्वती पिता महादेवा राम। माता तोरे पार्वती पिता महादेवा राम। माता तोरे पार्वती पिता महादेवा राम। पिता महादेवा जी, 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 पिता महादेवा राम। मुसवा के सवारी मा हो। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, मुर्दा वर्षी नौकरिया। के सवारी मा, आजा न राम गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावा मैं हा राम। गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावा मैं हा राम। राम सिया रामा हो राम, राम सिया रामा हो राम, राम सिया रामा हो राम, राम सिया रामा हो राम। सिया राम, सिया राम, सिया राम। जय हो। सिया राम, सिया राम, सिया राम। आजा गजानन आजा, आजा, आजा। गजानन आजा, आजा, आजा। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। जय सिया राम। सिया राम। तो आओ भैया, आप मन ला सुंदर भगवान के कथा यात्रा की ओर ले चलबो। कहूँ गा सिया राम। सीताराम सिया राम। दाई हो, मनुष्य ला ये संसार में कहा जाए सत्संग, ये जो आप मन ला मिले हे ना, त ये सत्संग से अब भाई यहाँ अतका बेर ले बइठे हो, आज दिन रात काम ला त्याग करके, त कुछ मिलना चाही कि नहीं? अरे काकरो घर कहीं जाबे कमाए बर तो रोजी मिलना चाहिए, है ना? तो यहाँ जो मिले हे आप मन ला, त भगवान के कृपा से मिले हे। मनुष्य ल ये संसार में मात्र का का, माने प्रयास से मिलथे, मेहनत से। कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। जतेक जीवन में ये इंसान ला ये दुनिया में मिले हे, त एक तो प्रयास से मिले हे, दूसरी मेहनत से। कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। अउ तीसरा जो हे चोरी से, गलत काम से, है ना, छीना झपटी करके दूसरा के सामान ला अपन, मगर भगवान के कृपा बिना ऐसे जो सत्संग हे ना, वो नहीं मिले, ये तन भी नहीं मिले। आज वो सियान हो गे, तेला कबे ते अउ लइका बन जा, नहीं बन सके। वो भगवान के कृपा हे, हम सब जुड़े हन आज, ते भगवान के कृपा हे। कहूँ गा सिया राम। सीताराम सिया राम। अउ सत्संग करे से लाभ का हे? जतेक मोह माया हे वो दूर हो जथे, कथे सिया राम। सीताराम सिया राम। अउ मोह जो हे पूरा जंजाल, जीव के जंजाल, कहे सिया राम। सीताराम सिया राम। हमन जानत हन काला, ये दाब पाली में 1-2 घंटा बर आए हन रे भाई, कहाँ जाना हे? वइसने भगवान कर ले बिनती करके दुनिया में रहे बर नहीं आए हन, इहाँ अच्छा कर्म करे बर आए हन। कहूँ गा सिया राम। सीताराम सिया राम। जन्म मरण के चक्कर में जीव पड़े हे ना, त ये रास्ता, ये शरीर ह, मानव तन ह। अरे बइला भैंसा गरवा घलो जानथे गा, बिहनिया ढिल दे चारा चर के आ जाही पेट भर के, कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। अउ चारा चर के दाई हो अपन जगह में ओइल जथे, कहूँ गा सिया राम। सीताराम सिया राम। अउ हमन अइसे अबूझ अन, गंवार अन, ओ सियान मन हमन ला गारी देथे का? फकत पढ़े लिखे गंवार हे कथे, त गंवारी कइसे हे? कतको सत्संग करत हन, भगवान के कथा ला सुनत हन, हमला ज्ञान हे, गुटखा खाए ले कैंसर हे, तब वो परबुधिया गुटखा ल खाही, जानत जरूर हे। त हमला जीना कइसे हे, एक मानव बन के, कहूँ गा सिया राम। सीताराम सिया राम। आज आदमी जो हे, पहली मानव तो बनो रे भैया, तहन भक्त, धर्मात्मा, पुण्यात्मा बाद के बात हे, पहली मानव तो बनन। हमन जे धर्म में हन, त आज मानवता नहीं हे हमर में। अब ये सत्संग हा भगवान से हमन ला एक जीव ला, जीव जो हे परमात्मा से जुड़े के एक रास्ता हे, कहूँ गा सिया राम। सीताराम सिया राम। राजनीति तोड़ देथे, राजनीति भाई भाई, भाई भाई ला, परिवार ला, गांव ला तोड़ देथे। सांप्रदायिकता के जो भाव हे, मतलब जाति पाति, त ते अमुक अस, मैं अमुक जाति की लड़ाई लड़त हन, कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। अरे उनकी कृपा हे कि तोला बाम्हन बनाइस, त एकर मतलब ये मत समझ कि मोर पांव परत हे। त त तोला मंत्र ला घलो बने पढ़े ला हे, अउ मंत्र ल कन्हो गलती करत हस, त पूजा करवात हस ना, त सारी दोष पाप जो हे, तोर ऊपर ही कहूँ गा सियाराम। सीताराम सियाराम। आज हमन मानव नी बनत हन गा, अउ रामायण का सिखाथे? पहिली अक्षर में हे वर्ण, वर्ण मतलब होथे जाति, अउ आखिरी में होथे मानव। त हमन पहिली मानव बनन कहूँ गा सियाराम। सीताराम सियाराम। अउ ये माध्यम जो हे सत्संग भगवान के चर्चा करे के, ये जीव ला परमात्मा जुड़े के रस्ता हे कहूँ गा सियाराम। सीताराम सियाराम। अभी चुनाव आथे दाई हो, सबके मति छरिया जही। आज कई प्रकार के यहाँ बैठे हो, लेकिन हम सब एक मानव जाति अन कहूँ गा सियाराम। सीताराम सियाराम। यहाँ कोई जात पात के भेदभाव नहीं हे, भगवान उही सिखाय हे। हमन ला पहिली उही ला धरना हे भाई। ये दुनिया भर के नाचा बाजा जो हे दिखावा हे, कहे गा सियाराम। सीताराम सियाराम। अरे आनंद का यह अवसर है, अउ अपने हृदय का पट खोलो। मैं ताली वाली बजा नहीं कहा, मैं सीधा ना बोलथों, मैं हा का ज्ञान देथों कि आप मन बैठे हो तेला झोंकत हो कि नहीं झोंको, गठियात हो कि नहीं गठियाव। अरे आनंद का यह अवसर है, अजी अपने हृदय का पट खोलो, एक बार सब मिलजुल के श्री रामचंद्र की जय बोलो। राम राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम। हे! राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो रामा। हे! राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो रामा। जय सिया राम। सीताराम सिया। दाई हो, आज हमन उलझन में पड़ गे हन, सुलझाने वाला नहीं है। जानबूझ के अतेक धर्म कार्य करत हन। कोई कही तो दे कि पैसा से भगवान मिलही कि पूजा पाठ करे से भगवान मिल जाही, कहिके कहे गा सिया राम। भगवान एक ही बात से मिलही, एक चीज से, ना पैसा से भगवान मिलेगा, केवल ओकर फोटो मिलही, कहे गा सिया राम। सीताराम सियाराम। ना पूजा पाठ से, पूजा पाठ कर्म जरूर हे, लेकिन मंजिल नहीं हे भगवान ला पाए के, कहे गा सिया राम। सीताराम सियाराम। काबर 15 आँखी वाला अउ भोलेनाथ जी महाराज जो हे कथे, माता उमा ला कहाथे, सुनाथे, कहे गा सिया राम। सीताराम सियाराम। भगवान कइसे मिलथे? भैया, हमर में त अब्बड़ मोह भरे हे गा। रावण ला अहंकारी हे कथन, ओकर ले ज्यादा हमर ऊपर हे। भुइयां के जगह पूरत नहीं हे, वह दुनिया भर वह खोजत हन जगह ला। त लेगबे उहाँ जी धर के जाबे तिहाँ, कहे गा सिया राम। सीताराम सियाराम। भगवान प्रेम से मिलथे, भगवान हा प्रेम, केवल प्रेम चाहिए ओला। हमन नी रोवन, पैसा बर रोबो दाई कर। खाई लूहूं, खाई लूहूं कहिके भगवान ला। काबर दुनिया के चकाचौंध में भुलाए पड़े हन, कहूं गा सिया राम। सीताराम सियाराम। भगवान भोलेनाथ कहे लागिस कि हे उमा, भगवान तो सब जगह व्याप्त हे वो। हरि व्यापक सर्वत्र समाना, अउ प्रेम ते प्रगट होही भगवाना, कहे सिया राम। सीताराम सियाराम। भगवान ला केवल प्रेम चाहिए। अच्छा ये बता, ओकर कृपा से हमला सब मिले, तोला काला देबे तेहा? तोर दुनिया ये हे, इहाँ आके ढम ढम तमाशा लगाए हस, ये मेरा है, ये तेरा है, अउ तोला अर्पण करहूं। त ये अहंकार के भाव है, उन्हीं का दिया हुआ है, कहे गा सिया राम। सीताराम सियाराम। त भगवान कर जाना है तो आरत भाव से, दीन होके, गरीब होके, जो कुछ है भगवान तोरे च। अइसे हमर भाव बनही ना, तब कन्हो भगवान सुनही। त मैं हा कथा कहे के शुरू करत हों ददा हो, नी कहंव, भजन बने लागही भगवान के नाम ला, त आप मन ताली बजाहू, अउ मोर नाम से ताली मत बजाहू, हमर कलाकार मन के नाम से। ए भैया जो संचालक हे, वो जो आप मन से भेंट करा हे, आप मन दाई ददा के, हमन तो खैर धन्य हो गेन आप मन जैसे संत मन ला दर्शन करके, लेकिन एकर नाम से ताली जरूर बजाहू, कहूं गा सिया राम। सीताराम सियाराम। राम नाम सुमरा नहीं, न किया हरि कुचित हो राम। अउ सो नर वैसे जाएंगे, जू मूली का खेत हो राम। भगवान ला सुमरो अभी ले चेत कर लो, चेत, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। काबर एक दिन सबला जाना हे। जइसे मुरई हे ना, एके साथ होथे त ओकर बाड़ी ह तुरंत उझड़ जाथे। अभी कोरोना आय रिहिस ना, हाँ, ओकर पास बटन हे, कतका बेर समाप्त करही ते कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। जय जय सिया राम। सीताराम सियावर राम। दाई के पेट ले निकल के उल्टा, ए दुनिया म आए। राम भजन गुण गाहूँ कहिके, हरि ल तैं गोहराए। रामा भजो सिया रामा भई, रामा भजो सिया रामा। रामा भजो सिया रामा भैया, रामा भजो सिया रामा। रामा भजो सिया रामा भैया, रामा भजो सिया रामा। रामा भजो सिया रामा भैया, रामा भजो सिया रामा। धरम करम तोला ए सुहावय नहीं गा, ए सुहावय नहीं गा, संगवारी। गठरी मा धरे खातिर, गठरी मा धरे खातिर, पुन कमाए नहीं ना, पुन कमाए नहीं गा, सिया रामा। ए मानुष तन के देवता नहीं पाय, हरि भजन लगा के, चोला तर जाय तोर मरे के बेरा, राम हरि के मोह नहीं आवय ओ राम। राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा। मिले हे मौका गा, तैं गा ले हरि नाम, तैं गा ले हरि नाम संगवारी। भवसागर ए तरे के, भवसागर ए तरे के, एह सुंदर मौका गा, एह सुंदर मौका गा, सिया रामा। हे मानुष तन के देवता नहीं पाय, हरि भजन लगा के, चोला तर जाय तोर मरे के बेरा, राम हरि के मोह नहीं आवय ओ राम। हे राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा हरे, राम भजो सिया रामा। जय जय सिया राम। सीताराम सिया राम। दाई हो, आप मन के बीच में एक ऐसे प्रसंग हे, छोटे से, भक्ति के द्वारा शक्ति ला प्राप्त करना अउ त्याग के द्वारा शक्ति के प्राप्ति कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। फूलबासन कन्या के प्राप्ति, ये कथा जो हे त्रेता युग के हरे कथे गा सिया राम। सीताराम सिया। अउ माय आदि शक्ति भवानी के कथा हे, लीला हे। जे समय भगवान ह बनवास ला काट के गा आज अयोध्या में सुंदर राजपाट चलावत हे कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ उही समय के बेरिया में दाई माता उमा रहे तो भोलेनाथ ल कहे लागिस कहूँ गा सिया राम। सीताराम सियावर राम। का कथे प्रभु, मोर चेली सीता हे, तेकर से एक ठन अउ खेल करना चाहत हों कहे सिया राम। सीताराम सियावर। कइसे लीला रचबो? हमर बहिनी शक्ति मन ह घलो धरती में हावे, सब ला एक जोड़ना हे कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। काबर सबला मिलाना हे, त मैं प्रभु तोर से आज्ञा लेथों, थोड़ा से लीला करना चाहत हों कहे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान शंकर कहे लागिस दाई, अब ते कइसे करबे तिही जान, मोला तो फुरसत नइ हे मोर प्रभु ला जपई में। ते का करबे ते जान, मोला ध्यान लगान दे भगवान के, कहे सिया राम। सीताराम सियावर। त दाई हो का लीला करथे माता पार्वती हा, माता सीता ला सपना में योग माया ल कथे जा, अइसे अइसे ओला सपना देखाबे। अब हमर शक्ति मन के लीला करे के समय हे, कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। दाई हो सीता मैया का अद्भुत सपना देखथे। सोन के पेड़, सोन के रूख, रूख के खांधी, बेल के पाती, मूंगा मोती के फर लगे हे। जब अतेक सुंदर पेड़ फूल हे, पेड़ फर हे, त ओकर फूल कतेक सुंदर, बड़ा ही सुंदर, कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। कहर कहर महर महर महकत अतेक सुंदर फूल लगे हे, कहे गा सियाराम। सीताराम, सियावर राम। अउ माता सीता सपना ल देखिस दाई हो, तो प्रभु ला, अरे, बिहनिया पहाती 4 बजे के बेरा के सपना रहय, कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। त स्वामी ला जगाय गा चरण ला अइसे धर के, स्वामी उठ, उठ ना, काय? का कथे? नाथ मैं देखहूँ अद्भुत सपना, तल रूप फूल जाहि नहीं बरना। हे नाथ, मेंहा एक विचित्र सपना देखत हों, कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। प्रभु बोले लागिस, हे स्वामी, मैं अइसे विचित्र सपना देखे हंव। सियान मन कहिथे, पहाती बेरा के सपना सच घलो होथे, मगर का कारण अइसे मोला आज सपना देखे हंव, कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। भगवान कहे लागिस, का अइसे देखेस वो? का बात देवी? अब अइसे कि जब बोलिस ना, तो माता सीता कथे, प्रभु, मैं अइसे फूल के पेड़ देखे हों, जे सोन के हे, कहे सियाराम। सीताराम, सियावर। पेड़ ह सोन के अउ रुख में बड़ा खांधी लगे, तेमे विचित्र कइसे? अरे मउहा के पत्ता मउहा सन दिखना चाहिए, त पेड़ ह दूसरा हे, बेल के पत्ती दिखत हे, कहे सियाराम। सीताराम, सियावर। ओकर पाना बेल कस पत्ता हे, अउ वहां मूंगा मोती के फर लगे हे। अब जब अतेक सुंदर फर हे, त फूल के सुंदरता का होही? त बड़ा सुंदर हे, कहे सियाराम। सीताराम, सियावर। अउ कहर कहर महर महर करत हे महाराज, ओकर महक में तो भय गे सारा वातावरण छाय, कई हजार कोस, कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। का जग में होही रघुराया। प्रभु मोला बता गा, का अइसने जगत में होही, दुनिया में होही अइसन पेड़? दाई हो, हमन नी देखेन भाई, जंगल राज में रहिथन, मतलब सोन के पेड़ गा, विचित्र बात हे नहीं। तब माता सीता कहत हे, का जग में होही रघुराया, पर मोरे हृदय परम संदेहारा। मगर मोला काबर संदेह होत हे कि सही होही कि नी होही, एकर निराकरण तिही बता प्रभु, अइसन होही का? अब भगवान ह गा, अब बिहनिया बेरा रहय, उठ के जल्दी स्नान ध्यान करके दरबार जाना हे। अब ये उटपुटांग पूछे लागिस, हो सकथे, कुछ भी हो सकथे दुनिया में, प्रकृति है भाई। यह तो चार हाथ वाला, चार पैर वाला भी सब समाचार में देखे सुने ल मिलथे, कहे सियाराम। सीताराम, सियावर। त भगवान का किहे, देखो, ते कहत हस ते सब ठीक बात हे, अउ ते कहाँ माया के चक्कर में पड़े हस गा? माया के चक्कर में कहाँ पड़े हस? उसने ते का कहे, बनवास गे रहेन त पंचवटी में, मृग ऐसा देखा ना सुना, अउ जैसा सुघर सलोना है, अउ सर से पाँव तलक प्रभु, अउ सारा सोना ही सोना हे राम। जब बनवास के समय उसने पंचवटी में कहे का कि मिरगा बड़ सुघर हे महाराज, सोना कस चमकत हे, त तोला पूछेंव कइसे करबे? त एला लेगतेन महाराज, कहाँ? बनवास काल के धरोहर चिन्हा कहिके अयोध्या में लेग जतेन, त उहाँ कइसे करते? महल में सुंदर चारों पैर में घुंघरू ल बांध देतेन, अउ वो ठुमुक ठुमुक चलतिस ना, त माता मन देख के खुश होतिस। अइसे कहे उहाँ, अउ उही माया के पीछे मोला भेज देते, हाँ, अउ माया ठगनी होगे, अउ ते दुख पाए, त माया ठग देथे। ये जतेक सुंदरता हे अउ दिखत हे, अच्छा चीज जो हे, सब खतम हो जथे। कहे सिया राम। सीताराम सिया राम। अइसे माता सीता ला गा समझाय लगिस, कहे सिया राम। सीताराम सिया राम। त माता कथे, नहीं प्रभु, सियान मन बताथे भई कि बिहनिया के बेरा सच होथे, ते कहत हस ते मोला छुपावत हस, मोर बात ला टारत हस। हाँ, वो ये तोर बात ला ना कहत हस, तेला मैं तोर मइके म सुने रहेंव, कहे सिया राम। सीताराम सिया राम। अब तो माता सीता का कहत हे, प्रभु ओला ते ले आ, अयोध्या के सुंदरता बढ़ही, कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। तै गा ले गा ले रे, हरि नाम लगा ले ना। तै गा ले गा ले रे, हरि नाम लगा ले ना। ए दीवाना रे, हरि नाम लगा ले राम। ए दीवाना रे, हरि नाम लगा ले राम। गा ले गा ले रे, हरि नाम लगा ले ना। गा ले गा ले रे, हरि नाम लगा ले राम। ए दीवाना रे, हरि नाम लगा ले राम। ए दीवाना रे, हरि नाम लगा ले राम। ए दीवाना रे। भुला गे राम, भुला गे जी, भुला गे राम। काला तै बताबे रे, हरे कर जाके रे। काला तै बताबे रे, हरे कर जाके राम। ए दीवाना रे, हरि नाम लगा ले ना। ए दीवाना रे, हरि नाम लगा ले राम। गा ले गा ले रे, हरि नाम लगा ले राम। गा ले गा ले रे, हरि नाम लगा ले राम। ए दीवाना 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 रे, हरि नाम लगा ले राम। जय जय सिया राम। दाई हो, माता सीता ह प्रभु ल किहिस, त ते कहत हस महाराज, ये फूल ह ये दुनिया में हे, त ते जानत हस बने बता, कथे नहीं। त ये बात ल वो तोर मइके म सुने रहेंव, कहाँ? जनकपुर में, कथे सिया राम। सीताराम सिया राम। त ते कहाँ सुन डारे? हमन ला डेरा दे रहिस जनवासा, तिहाँ हंसी टिटोली में ये सब बात हा एक दूसरा में प्रश्न उत्तर चलिस, कहे सिया राम। सीताराम सिया राम। तोर भौजाई मन हा हमन ला छोले, तोर सहेली मन, कथे सिया राम। सीताराम सिया राम। कइसे रघुराज हो, तुंहर यहाँ तो खीर खा के पुत्र उत्पन्न होथे, कहे सिया राम। सीताराम सिया राम। तब छोले नहीं गा, माता मन ह खीर खाइन तब भगवान मन ला जन्म दिस चारों भैया ला, त उही बात ला जनकपुर वाली मन छोले मन ला। तब भगवान मन, अब लक्ष्मण ह थोड़ा एहे रहय, घुसेला। वो का कथे, तुंहरो यहाँ तो नांगर जोतबे भुइयां ल तहन कन्या पैदा होथे, कथे सिया राम। सीताराम सिया राम। त अइसने हंसी ठिठोली के समय ये तोर बात कहत हस, सपना के बात ल ना, ते उटपुटांग वाला रुख ल मैं उंचे सुनेंव, कहे सिया राम। सीताराम सिया राम। अब तो मत पूछ, माता रहय तउन जिद कर दिस, हे प्रभु, वो फूल ल ले आतेव गा। ये अयोध्या के सुंदरता शोभा बढ़ जतिस, काबर मोला ये सपना म दिखिस, वो स्वयं ये अयोध्या में आना चाहत हे, कहे सिया राम। सीताराम सिया राम। भगवान समझाय गा कि देख देवी, माया के पीछे जाना ठीक नहीं है। अउ जे चीज ला कहत हस ना, ओला जे हा लाय बर गे होही, ते मन नी बाँचिन कहे सिया राम। सीताराम, श्याम राम। जे ओला प्राप्त करना चाहिस ते वो दुनिया में नी रही। काबर? वो फूल ला प्राप्त करे बर तीन गुण के होना जरूरी हे कहे सिया राम। सीताराम, श्याम राम। माता रहे त कहाँ माने गा? वाह, तोर लिए का काम हे कठिन हे कहे सिया राम। सीताराम, श्याम राम। अउ माता सीता रहे तौन जिद करन लागे कहूँ गा सिया राम। सीताराम, श्याम। का कथे दाई हो? बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। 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 बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। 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 बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे एकर रस्ता निकलही कइसे, मोर मन नी माढ़त हे, तइसन गुण वाला कोन होही, तहू ल बता संसार में कथे सिया राम। सीताराम, सिया राम। अइसन ढंग के माता तोला न बोइर ल नी खाय जी, जूठा हे कहिके, नहीं। वो भूख ल घलो त्याग दे रिहिस गा। मैं भूख रहि के मैं सेवा करहूं भगवान के, ओ मन ला भूखा लागन नी, माने मोर स्वामी मन हा भूखन लागन मत रहय, मैं भले भूख रह जांव, अइसे सेवक रिहिस कहे सिया राम। सीताराम, सिया राम। अउ नारी, भैया अपन नारी ला छोड़ के भगवान के सेवा में लक्ष्मण भैया संगे संगे तेही बात ल कथे, देवी वो अपन नारी ला हाँ त्याग के हमर सेवा के लिए गे हे कथे सिया राम। सीताराम, सिया राम। ये सब बात ला माता सीता ला भगवान राम हा बताय लगत हे कहे सिया राम। सीताराम, सिया राम। जंगल जंगल गए हो रामा, अउ मिर्गा मारन बर हो राम, अउ मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। जंगल जंगल गए हो रामा, मिर्गा मारन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। जंगल गए हो रामा, मिर्गा मारन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। ए, जंगल गए हो रामा, मिर्गा मारन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। जंगल गए हो रामा, मिर्गा मारन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन। ए! जंगल गए हो रामा, मिर्गा मारन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। ए! जंगल गए हो रामा, मिर्गा मारन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। जंगल गए हो रामा, मिर्गा मारन बर हो राम, मिर्गा तोला तारिस रामा, सीता हरन बर हो राम। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन हो राम। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन हो राम। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन बर हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन। रामा, हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन हो राम। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन बर हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन बर हो राम। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन बर हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन बर हो राम। फेर गा तोला चलिस रामा सीता हरन बर हो राम, फेर गा तोला चलिस रामा सीता हरन। ये ले। जय जय सिया राम। ये दे। धर, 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 धर। देखे दाई हो? देखे। हाँ। देखे हे रहे हो ना? काय करबे गा, आजकल बड़े बड़े कलाकार मन हा बड़े बड़े झांकी देखाथे भगवान वाला गा। त भैया जइसने सीखे रहबे, जइसने संगत वइसने रंगत वाला हे। त काय करबे, इही बूता हे हमर मन के। जइसने सीखे रहबे तइसने तो करबे कथे सिया राम। सीताराम श्याम राम। अब ये देख लेव, एकर मन के बूता ला। हाँ, हो गए, हो गए। हाँ। है? अच्छा, हाँ। अभी तुमन बलाव हो, अउ का करत हो? ए भैया हो, ए सिया राम। या, सुनो जी। दाई महतारी मन ह तुमन ला देखत हे कहूँ गा सिया राम। अरे भैया, झगरा मत हो जी। हाँ? कैसे? अरे मोर बात ला सुनो गा। काय? ए सिया राम। बता ना। वो दाई मन देखत हे तुहर नाचा बाजा ल गा। वहू मन ला देबो, वहू ये मन ला भगवान भजही, भजन करही कि बलाए हन, ये मन कैसे नाचा के बाजा करत हे कथे सिया राम। तो चलो भैया, आओ जी, भगवान के भजन में भैया नाच के दिखा दो कहे गा सिया राम। अरे एक घड़ी आधी घड़ी भगवान के यदि चरण कमल में मन लग जात हे गा, तो ये जीव जो है सार्थक हो जाही ये जनम ह कहूँ गा सिया राम। सीताराम श्याम राम। तो चलो भैया शुरू हो जाओ जी। राम नाम गा ले रे, गा ले रे, गा ले भाया, तोला तर जाही रामा। गा ले रे, गा ले रे, गा ले भाया, तोला तर जाही रामा। गा ले रे, गा ले रे, गा ले भाया, तोला तर जाही रामा। गा ले रे, गा ले रे, गा ले भाया, तोला तर जाही रामा। तोला तर जाही गा, काया तर जाही गा, तोला तर जाही भाया, काया तर जाही राम। तोला तर जाही भाया, काया तर जाही राम। तोला तर जाही गा, काया तर जाही गा, तोला तर जाही भाया, काया तर जाही राम। तोला तर जाही भाया, काया तर जाही राम। तोला तर जाही भाया, काया तर जाही राम। ये ले। ए! राम गा ले रे, गा ले रे, गा ले भाया, तोला तर जाही रामा। गा ले रे, गा ले रे, गा ले भाया, तोला तर जाही रामा। गा ले रे, गा ले रे, गा ले भाया, तोला तर जाही रामा। जय सिया राम। हे रे भाई, अभी नाचे त बने लागिस, दाई मन खुश हो गे जी। अउ तुमन तो वहाँ झगड़ा लड़ई करे ल धर ले रहे हो, कहे गा सिया राम। तो दाई हो, ये दुनिया में आए हन तो अपन कर्म से, देखो, हमन ह का हे, हमर विचार जो हे एकदम कमजोर हे, निम्न कथों सिया राम। सीताराम सियावर राम। रावण उही सोच के रिहिस हे, वो हा मनुष्य ला एकदम नीच समझे अउ बानर ला नीच समझिस। वइसने आज के स्वभाव का हे, हम बने हन त हमन ह ना बांट डारथन। अउ इही बंटई के कारण जो हे आज संसार में झगड़ा लड़ई माते, हमार में कूट कूट के भरे पड़े हे। अउ हमन दुनिया एक मुट्ठी चावल मांगथों ला, एक मुट्ठी चावल मांगथों ला, देना हे तो प्रेम से दे। ये जो हे धर्म, एक बार साग ला नी डारबे, मगर वो भूखे ल भोजन अउ द्वारी में आए हे कोई भिखारी, तेला दान करना, ये हमर धर्म हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त नहीं, कोई नहीं हे गा, अइसे कि जय जय सिया राम। तो आओ भैया, कथा प्रसंग की ओर चलथन गा। माता सीता ह पूछत हे त भगवान बताइस, ये तीनों गुण ह देवी लक्ष्मण जी में हावे। अउ लक्ष्मण ही वो फूल ला प्राप्त कर सकथे, जेन ला ते सपना में देखेस, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब तो मत पूछ, माता सीता उतावला होके लक्ष्मण के पास जावत हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ उही समय में वो दाई लखन लाल भैया जो हे उर्मिला के संग बैठे घर में अपन कक्ष में सुंदर गोठियात बतरात हे, बढ़िया सुख दुख के गोठ ल, कहे सिया राम। अउ माता सीता ह वो दाई अउ चलन लागे राम, अउ लखन भैया कर आगे मोरे राम। हे राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। हे राम, हे राम, हे राम, हे राम। राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। तो दाई हो, जइसे माता सीता लक्ष्मण के कक्ष म आइस गा, त उर्मिला जी से, "ए बहिनी, काय करत हो? चाहे पताल में क्यों ना हो, लाएगा दास कहीं से," कहे सिया राम। सीताराम सियावर राम। पर मैया मोर एक निवेदन हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। महूं ला दाई ते ह मोर मन इच्छा के भोजन करा देते वो, काबर अइसन दुर्लभ फूल ला लाय बर जावत हो, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। अइसन ते कठिन काम में मोला भेजत हस दाई, त मोरो एक इच्छा हे, निवेदन हे, कोन जनी वो फूल ला लावत सकहूं कि नहीं सकहूं, या वो दिन खप जहूं, कथे सिया राम। सीताराम। या उही दहन में खप जहूं, बुझा जहूं, मर जहूं ते। मगर एक निवेदन हे कि भेजे के पहिली मोर मन इच्छा भोजन ते करा देते, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। माता सीता गा, ओला तो भैया तृष्णा बढ़े हे, पाना हे, वो फूल ला प्राप्त करना हे कहिके। वाह, ते तो कहाथस, ठीक हे भैया, जइसन खाबे गा, अउ ते का खाबे तहू ल बता, तुरंत वइसने भोजन बनाहूं, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। जय जय सिया राम। सीताराम सियावर राम। अजी मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सब तोरे हो राम, और तेरा तुझको सौंपता, क्या लागे हे मोरे हो राम। सत्संग के मजा ले ले वो, ये वो दे दे, झूम झूम के राम गा ले ना। झूम झूम के मजा ले वो, झूम झूम के राम गा ले ना। सत्संग के मजा ले ले वो, ए वो दे, झूम झूम के राम गा ले ना। सत्संग के मजा ले ले वो, ए वो दे, झूम झूम के राम गा ले ना। सत्संग के मजा ले ले वो, झूम झूम के राम गा ले ना। सत्संग के मजा ले ले वो, ए वो दे दे, झूम झूम के राम गा ले ना। सत्संग के मजा ले ले वो, झूम झूम के राम गा ले ना। सबरी अहिल्या तर गे, मीरा जटायु तर गे, मीरा जटायु तर गे राम। सबरी अहिल्या तर गे, मीरा जटायु तर गे। रसोई घर में इस तहन तो भाई तो हो गे, बुद्धि कामे नहीं करत हे। का कि जतेक पानी दिखत हे, तो बरसा के पानी, तरिया के, नरवा के, कुआं के, बौली के, सब जो हे, अउ बिना बरसा के पानी कहाँ लाव भगवान, कहिके माथा धर के सोचन लागे, कहे सियाराम। सीताराम। ओ दाई हो, पहली अन्न दे बर वो हड़बड़ा गे गा। अब एक बात अउ कहे हे, बिना आगी के पकाना हे ओला, बिना जले आगी। हौ, बड़ा विचित्र लक्ष्मण भैया माता सीता ल किहिस, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अब माता सीता रहे तो पहली अन्न दे बर हड़बड़ा गे कि कैसे करों, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। दाई हो, अकल नहीं आवत हे, मूड़ धर के बैठे हे। मन ही मन दाई रहे तन माँ पार्वती ला पुकारे लागिस, कहूँ गा सियाराम। सीताराम सियावर राम। कि हे मैया, तिही मोर एक सहारा हे। काबर कि जब जब तोला कथों दाई, आज तक ते मोर हर इच्छा ला पूरा करे हस। मैं स्वामी जैसे चाहूं वैसे स्वामी मोला तोर आशीर्वाद से मिले हे। आज विचित्र संकट में पड़े हों दाई, आज हंसी के पात्र हो जाहूं, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। आज मैं लक्ष्मण के बताए हुए खीर ला नहीं बना पाहूं। देख ना भाई, रंधैया हा खाना नहीं बना पाइस खाने वाला के लिए, तहाँ भाई वो हा दुनिया में हंसी होही। ये माता सीता के मन में गलानी होत हे, हे मैया, मोला सहारा दे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। कुछ तो दिमाग दे दे मैया, अकल दे दे मोला, मैं कैसे ऐसे खीर ला बनाऊं, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। बार बार माता ला निवेदन करथे गा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हो राम। जय अम्बे माई, जय दुर्गे माई, जय महामाई हो। जय अम्बे माई, जय दुर्गे माई, जय महामाई राम। जय अम्बे माई, जय दुर्गे माई, जय महामाई राम। जय अम्बे माई, जय दुर्गे माई, जय महामाई राम। जगमोहनी ओ, नेवता ह जाने तोला विश्वास के, नेवता ह जाने तोला विश्वास के राम। जगमोहनी ओ, नेवता ह जाने तोला विश्वास के, नेवता ह जाने तोला विश्वास के। जगमोहनी ओ, नेवता ह जाने तोला विश्वास के, नेवता ह जाने तोला विश्वास के राम। जगमोहनी ओ, नेवता ह जाने तोला विश्वास के, नेवता ह जाने तोला विश्वास के। विपदा ल टारे दाई हाँस के, विपदा ल टारे दाई हाँस के, विपदा ल टारे दाई हाँस के। जग मोहनी रे। देवता जाने तोला विश्वास के, देवता जाने तोला विश्वास के। जग मोहनी वो, देवता ह जाने तोला विश्वास के, देवता ह जाने तोला विश्वास के राम। ओ देवी अलमाए दाई, चरण में माथ राम। देवी अलमाए दाई, चरण लमात तो। ओ चरण लमाए दाई, चरण लमात तो। ओ लमाए दाई, चरण लमात तो। ओ चरण लमाए दाई, चरण लमात तो। ओ बल सिर नाए दाई, चरण लमात तो। कइसे असुर जीत नास के, कइसे असुर जीत नास के, कइसे असुर जीत नास के। जगमोहनी, देवता जाने तोला विश्वास के, देवता जाने तोला विश्वास के। जगमोहनी, देवता जाने तोला विश्वास के, देवता जाने तोला विश्वास के। मोहनी, देवता जाने तोला विश्वास के। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। जय जय सिया राम। अउ माता सीता रहे तोन दाई, अइसे नाना प्रकार के माँ पार्वती ला सुंदर पुकार करे लागिस, कहे ग सिया राम। सीताराम सियावर राम। तो माता मन के एक बात हे कि रोज के ओमन हा विशेष समय निकाल के श्रृंगार करथे, वइसने रोज के काम रहे माता सीता के, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। तो आज माता पार्वती रहे तो शाकंभरी देवी ला कथे कि हे बहिनी, तेह मोला कथस, मोला कोई नहीं बुलाए, त तेह अभी जा मोर एक काम कर दे। ये बात ला माता सीता जो हे पुकारत हे, ते जाके ये खीर बनाए के रस्ता ला, ज्ञान ला बता के आजा, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। तब वो शाकंभरी माता रहे तोन मल्लिन के भेष बना के दाई हो। आज भी पटेल परिवार मन सुंदर शाकंभरी देवी ला विशेष अपन इष्ट देवी मानथे। तो वही मल्लिन के भेष धर के, काबर मल्लिन हा भगवान राम बर हार गुथ के ले गे, अउ माता सीता बर रोज के गजरा। ता उही मल्लिन के भेष बना के शाकंभरी माता रहे तोन माता सीता ला खीर बनाए के बात ला बताए बर आवत हे, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। हाथ में गजरा हार लेकर के दाई अउ सुंदर मल्लिन पहुंचन लागिस, कहो सिया राम। सीताराम सियावर राम। ए वो रानी दाई, ए मैया, कहाँ हस वो? अइसे आवाज लगाए लागिस, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। पर सुने कहाँ, माँ सीता तो के ध्याने दूसरा हे। काबर? कहीं ध्यान ह दूसरा रहिस गा, त सामने वाला कतको कहीं कहय, ध्यान ह दूसरा डहान हे, त वो डहान तो ते आवाज ला ध्याने नहीं देथस, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तब पता नहीं चले, वइसने मल्लिन दाई जब आवाज लगाए ना, का कहय, ए वो रानी दाई, ए मैया, कहाँ हस, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ अंदर भीतरी म जावत हे, उहाँ त मुड़ धर के बइठे हे रसोई घर में, कोन हे? सीता, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तब वो मल्लिन दाई का कथे, कस मैया, बड़ उदास दिखथस तइसे लागथे वो। आज तोला सिंगार करे के मन नइ हे का? कतेक मया अउ दुलार से अतेक सुंदर में गजरा ला गुथ के लाए हों तोर बर, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। माता सीता रहे तहन कथे, आ बइठ मल्लिन दाई, आ बइठ, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। वइसना बात नइ हे, फट ले मुंह म निकल गे गा। वइसना बात नइ हे वो, मोर ध्यान ह तो खीर बनाए म लगे हे, पर मोला कइसे बनाओं कहिके समझ नइ आथे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ननपन के तोला खीर बनावत हस, रांधत गढ़त हस, 56 प्रकार के भोजन, अउ आज अड़ही कस मोला कहिथस कि खीर बनाए ला सोचे ल पड़त हे, मोला बनाल नइ आत, मुड़ धर के बइठे हंव कथस। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त माता सीता रहय दाई हो, तो मल्लिन दाई ल बताय लगिस का वइसना बात नइ हे दाई। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। मोला लक्ष्मण हा अइसे ढंग के खीर बनाबे कहिके बोले हे दाई, समान मोला समझे नइ आथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त ये हमर गांव बाजार में नइ मिले, अयोध्या के। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। भाई वो खीर बनाय ल बोले हे, त किराना दुकान के सामान होही या बाजार के, त वो सामान नइ हे वो कि रसोई घर में नइ हे। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। अब माता सीता रहय तो कथे, नहीं नहीं मल्लिन दाई, वइसना बात नइ हे, पर का बात हे तेला महूं ल फोर के बताबे तभे तो वो। अब्बड़ घुमा फिरा के गोठियाथस। मोला समझ में आही त मैं थोड़ा, अब उमर पहा गे, चुंदी पाकत, चुंदी पाक गे, महूं ल समझ में आही तो मैं तोला बताय के प्रयास करहूं। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। माता सीता रहय तौन दाई सुंदर, मल्लिन दाई ला सुंदर ढंग के बताय लगे। कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। बिना बरसा के पानी के मोला अन्ना देना हे वो। त ये जतेक पानी दिखथे सामने हावे, कुआं के, बउली के, तरिया के, डबरी के, सब तो बरसा के पानी में भरे। त बिना बरसा के पानी कहाँ लानों? कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ काय के हे, वाह, जे अन्न अपने अपन उगे रथे, तेकर अन्न ला, मोला चावल ला बनाना हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ का कहे हे, गाय गरू के दूध नइ डालना हे, गाय भैंस के, त माछी के दूध डालबे कहे। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। त अइसन में सामान ला कहाँ ले जोड़ों, इही मोला समझ में नइ आवत हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब वो मल्लिन रहय ते ठीक ठीक, तोर बात ह मोला समझ में आवत हे दाई। अब माता सीता किहिस, सही में दाई, सही में? अरे चुंदी पाक गे, त अइसने पाक गिस होही। अइसे कहिके वो मल्लिन दाई बोले लागिस। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तें ह आज खीर मत बना, सामान ला जुगाड़ ले। काबर जे सामान ला कहत हस तें ह, तुरंत व्यवस्था होने वाला नहीं हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब मल्लिन दाई फोर के बताय लगे, दाई हो, बिन बरसा के पानी काय हरे? प्रश्न हे, बिन बरसा के पानी काय हे? आप मन से जानत हो तो बता सकत हो, बिन बरसा के पानी काय हरे अउ माछी के दूध काय हरे? कथे सिया राम। सीताराम सियावर राम। त माता सीता ल मल्लिन दाई बताथे गा कि देख, ते कहत हस ते सही बात हे, जतेक पानी हे ना, ते बरसा के पानी हे, मगर सावन भादो, आषाढ़ सावन भादो, ये 3 महीना में नंगत बरसथे, अउ कुंवार कातिक में शुरू हो जाथे। का हा? सीत हा। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। त तेहा तोर नौकर चाकर ला जतेक हावे, तेन मन ला छत में अटारी में कपड़ा ला, नवा कपड़ा ला के बिछौना बिछा दिही। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ बड़े फजर ओला तुरंत उठा करके गदगद ले फिज जा रही सीत हा, बरा सीत हा, तला वो निचोड़ लिही अउ बर्तन में ओला सकेलही। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त वो बिन बरसा के जो पानी हे, वो सीत जो हे, वो सकला जही। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। अब उही चावल, ये सब ल ते जानत हस, कमरसठ के दिन जेन ला प्रसाद बनात हन। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त माछी के दूध कहाँ मिलही त वो? हमर गाँव में तो सब गाय भैंस के दूध मिलथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तो दाई हो, हमर उ संगवारी मन अब्बड़ पीथे माछी दूध, तेकरे सेती सादा सादा दिखथे। त माछी के दूध काय हरे? वो जंगल में मिलथे। त तोर कर तो कमइया हवे। अइसे कहत मल्लिन दाई, कोन हरे? हनुमान ला भेज देन, अब्बड़ रुख चढ़थे, वो मंदरस ला झार के लही। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। काबर तोर कर कमइया घलो हे, रुख चढ़इया, अउ वो रुख में मिलथे। त वो माछी के दूध उही हरे मंदरस। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। अइसे जब समझाइस दाई हो, माता सीता के समझ में आ गे। अब ये दे दाई मोर काम हो गे, ये तोर गजरा, ओ राजा बर हार लाय रहेंव, भइगे नइ जांव, अब्बड़ बेर हो गे, त ये हार ला मोर तरफ से भगवान ला दे देबे, कथे सियाराम। सीताराम श्याम। अउ मल्लिन दाई बता के भइया, अउ सुंदर अपन डेरा आगे कहो गा सियाराम। सीताराम श्याम। अउ माता सीता रहय तो खीर बनाय के व्यवस्था में जुट गे कथो सियाराम। सीताराम श्याम राम। जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया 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 राम। हमू मन राम भजन गाबोन बाबा। हमी मन राम भजन गाबोन दादा। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के गवैया राम। हमू मन राम भजन गाबोन दादा, हमू मन राम भजन गाबोन भैया, ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया हो राम। हमू मन राम भजन गाबोन दादा, हमू मन राम भजन गाबोन बाबा। चिटरा मुसवा के धरैया, कांदा कुसा के गा उड़ैया राम। हमू मन राम भजन गाबो दादा हे राम, हमू मन राम भजन गाबो भैया हे राम। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। राम भजन गाबोन दादा, हमू मन राम भजन गाबोन बाबा। बोरे बासी के गा गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबो दादा हे राम, हमू मन राम भजन गाबो बाबा हे राम। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। चिटरा मुसवा के धरैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबो दादा हे राम, हमू मन राम भजन गाबो दादा हे राम। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमू मन राम भजन गाबोन बाबा। चिटरा मुसवा के धरैया, हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया हो राम। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया हो राम। जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम। बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया राम। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। ओरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। भजन गाबोन दादा हे राम। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम। बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया हो राम। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। ओरे झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। जंगल झाड़ी चिटरा मुसवा खेदा के जवैया राम। हमू मन राम भजन गाबोन बाबा। हमू मन राम भजन गाबोन दादा। बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। मन राम भजन गाबोन दादा। अउ मन राम भजन गाबोन दादा हे राम, बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया हो राम। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम। बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमन राम भजन गाबोन दादा, हमन राम भजन गाबोन बाबा, बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम, बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम, बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। हमू मन राम भजन गाबोन दादा हे राम, हमू मन राम भजन गाबोन बाबा हे राम, बोरे बासी के गवैया, चिटरा मुसवा के धरैया। जय सिया राम। जय सिया राम। ये दे। काय करबे दाई हो, पेट बिकाली में सब करे लगथे गा, देखेव ना। जंगल झाड़ी जात शेर भालू आ जाथे, अउ ये मन ला देख ले, मुसवा के बिला म हाथ डालत हे। अबे, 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 या। अब बिला में का मुसवा होही कि सांप होही ते कहेगा सिया राम। त ये जान ला जोखिम में डालत हे भैया। जय सिया राम। दाई हो, देखे जाए तो ये अपन कर्म में जीव जो हे, यदि भगवान के चरण कमल में भी यदि प्रेम रख के ऐसे कर्म करे जाए ना, तो जीव के जीवन जो हे सार्थक हो जाथे, कहेगा सिया राम। काबर कर्म योग से भी जीव ल मोक्ष के प्राप्ति हो जाथे। ऐसे भगवान कृष्ण के कहना हे, कहे सिया राम। जैसे भगवान कहिथे कि हे अर्जुन, आदमी जो हे यदि कर्म ला अपन धर्म समझ के करे जाए ना, अउ धर्म युक्त होना चाहिए कर्म, तो ये जीव के लिए वो जीवन सार्थक हो जाथे, मोक्ष के द्वारी चले जाथे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई हो, जब किसान ह गा खेती किसानी करथे, तब बोवई से लेकर के निंदई कोड़ई, बीमारी लगथे त दवई छितई में असंख्य जीव के नाश कर डारथे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। चल, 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 चल। यदि पाप हो कहे के छोड़ दे, त वो किसानी नहीं कर सके, मगर किसान जो हे दवई पानी छीत के असंख्य जीव ल मार डारथे, कहेगा सिया राम। सीताराम सियावर राम। अउ जब ओकर मेहनत ह रंग लाथे गा, जब ओकर मेहनत ह रंग लाथे, त धान के जब बाली आथे, तो चिरई से लेकर चांटी, हाथी, साधु, महात्मा, अउ ओकर मेहनत के सुंदर प्रताप से ऐसे सुंदर धर्म यज्ञ होथे, कहे सिया राम। तब वही किसान जो हे, ओकर पद ह बढ़ जथे, अन्नदाता कहलाथे, दानी कहलाथे, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। अउ ओकर मेहनत ह के जब सुंदर फल जो हे धर्म कार्य में जब लगथे ना, त ओकर ले सार्थक होथे ओकर जीवन, ओकर कमाई सार्थक हो जथे, कहे सिया राम। शरीर में आही ना, ते बिना भेदभाव छल कपट के आही, जो निर्मल ओला मैं स्वतः अपन गले से लगा लेथों, स्वीकार कर लेथों, कथे सिया राम। सीताराम श्याम राम। त इही सुंदर भाव हे दाई हो, हमर मन से थोड़ा वही उधर उधर गलती हो जाही, क्षमा करहू कथों सिया राम। सीताराम श्याम राम। आज माता सीता रहे तौन गा सुंदर भैया सामान ल सकेलथे, हनुमान ल कथे, हनुमान ते जा जंगल अउ मंदरस लाबे। हनुमान जी महाराज माता के आज्ञा से गन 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 जंगल चल दिस, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। अउ जंगल में मोर जावन लागे, अउ पवन कुमार वो दाई। वो तो का रुख राई चढ़ाई में अग्रणी हे, है ना? त वो माता से भेंट होथे, जेला हमन मंदरस कहाथन नहीं दाई हो जंगली भाषा में, वो माता के स्वरूप हे, वो का हरे? भ्रामरी देवी, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। अउ सुंदर सात ठन रूप में दाई, अउ शोभा देवत हाबे राम। सात ठन सुंदर छत्ता में लगे माँ भ्रामरी जो हे, एक पेड़ में सुंदर शोभायमान हे, सुंदर दरबार सजा हे, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। वही समय में सुंदर हनुमत पहुँचे राम, अउ दर्शन करके सुंदर माथ नवाए राम। हे राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। हे राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। राम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। जय सिया राम। हनुमान जी महाराज जाके निवेदन करते हैं, मैया, माता सीता के आज्ञा है कि आप मोला कुछ दान में सुंदर आपके अमृत रस ल दे देव, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। माता शाकंभरी कथे, हे हनुमान, तोर हाथ ला फैला। तो डब्बी डब्बा धर के थोरे गे रिहिस वो, त ओकर हाथ हथेली काय, जोगी डबरी, बड़े जान पर्वत ओकर हाथ में आगे त, त ओकर हाथ भर सुंदर माता शाकंभरी देवी जो हे, अपन सुंदर अमृत धारा बरसा दिस, कहे सिया राम। अउ हनुमान जी महाराज ओला लेके आगे गा, अउ माता सीता ला दीस, अउ कहाथे, मैया, बनही तहन महूं ल बताबे, महूं एकर भोजन करहूं, कहे सिया राम। सीताराम श्याम। नौकर मन ल किहिस, जतेक नवा कपड़ा तुमन रे छत में बिछा देव। अउ वो रात भर सीता बरसिस दाई, अउ बिहना सकेल के सुंदर अन्ना पानी जो हे बर्तन में सकेल के रख डारिस, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। अब सुंदर ढंग के अब खीर जो हे बनने लगे, कहे गा सिया राम। सीताराम श्याम राम। तब बनही कइसे, एक ठन तो अउ बात हे, मैं भुलावत हों, बिना आगी के पकाना हे, है ना? त ओला देवी का के बता रहा है, तोर स्वामी के नाम से पथरा घलो भियम तौर जथे। है? अउ हनुमान ह लंका गे रिहिसे, अउ लंका ल जला दिस, त ओकर नाम लिस त ओला कुछ होइस, आगी में कुछ नहीं होइस, शीतल बन गे आगी घलो। त ओकर नाम में प्रभाव हे। तुलसी के पत्ता में राम ल लिख के खीर में डाल दे, जो सामान हे तेमे, ओकर प्रभाव से खीर पक जही, कथे सिया राम। सीताराम सिया राम। अइसे मल्लिन दाई बताए रिहिस गा। आज माता सीता सबो सामान ला डालिस दाई हो, अउ भगवान ला विनती करथे कि हे प्रभु, ये दासी के लाज रखो, अइसे कहिके गा। अउ भगवान के कृपा से दाई हो, आज माता के खीर ह सुंदर तैयार होगे, कहे सिया राम। सीताराम सिया राम। अउ जेवन ह तो बन गे वो दाई, त जेवन ह त बन गे हे। तब जेवइया मन ल बलाइस। हनुमान कथे, महूं ल देबे केहे रिहिस लक्ष्मण जी महाराज ला। अउ सुंदर आसन लगा के, अउ दाई सुंदर आसन लगा के भइया, अउ दोनों भाई ला बुलाइस, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। तब भाई कइसे होइस? भगवान जो हे लक्ष्मण ला घलो बेटा कहिथे अउ हनुमान ला, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ दोनों बेटा ला बुला के वो दाई, अउ जेवन जेवान हागे राम। कइसे प्रेम से जेवन जेवावत हे गा। आज मन इच्छा भोजन ला पाके दाई, लक्ष्मण भइया आनंद मगन होगे गा। अउ कइसे सुंदर आनंद मनावत हावे सियाराम। सीताराम सियावर राम। आज लक्ष्मण भइया मन इच्छा भोजन पाके गा अंदरे अंदर गदगद होथे, त सबो दिन पेट ह नी भरे, अतका जानहू कहो गा सियाराम। सियावर राम। आदमी भोजन करथे हमन हा, मगर सब दिन कहि दे मेंहा पेट भर खाथों कहिके। सबो दिन आत्मा तृप्त नी होय, कन्हो दिन जादा हो जथे, कन्हो दिन कम हो जथे। जे दिन पेट ला, पेट भरथे कोन दिन? जेन दिन आत्मा ला तृप्त लगथे ना, जादा होइस ना कम, बिल्कुल एक अपन आप में आत्मा ले एक अनुभव होथे गा। वइसने आज लक्ष्मण भइया अपन मन इच्छा माता के बने खीर ला खा के वइसने ओला खुशी महसूस होथे, ओला आनंद महसूस होथे, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। अउ हनुमान जी के साथ भोजन पाके आचमन करके कथे, हे मइया, अब आज्ञा दे मोला, अब मैं तोर काम बर जहूं, कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ लक्ष्मण आज्ञा लेकर के घोड़ा में सवार होके गन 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 जंगले जंगल निकलन लागे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। त दाई हो जेकर अता पता रहिथे, हमन ला बागबाहरा के तीर में 8-10 किलोमीटर में हे दाबपाली, तब इहां पहुंच गे। अउ पता मालूम नहीं हे त भटकना हे। आज लक्ष्मण भइया के साथ वइसने होवन लागे, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। नदिया नरवा डोंगरी पहाड़ जंगल झाड़ी, अउ चलत हे रस्ता में, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अरे पूछही भी दिही त कइसे पूछे गा? सोन के पेड़ देखे हो गा भइया कहिके पूछही भी। ए, पगला गे, कुछ भी बोलथे यार, पागल लगथे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अपन मन के बात, अपन मन में जो प्रश्न हे, ओला दुनिया ला पूछ भी नहीं पावत हे। काबर? अजबो गरीब घलो बात हे। सोन के पेड़, सोन के पेड़ कही त वो ये कइसे सोन के पेड़ कथे कहिके। त लक्ष्मण भइया का करे? रघुकुल रीत सदा चली आई, अउ प्राण जाहे पर वचन न जाए राम। लक्ष्मण भइया कथे, कुछ भी हो जाए, अब तो हमर इही धरम हे, माता ला वचन दे हन, चाहे प्राण क्यों ना चले जाए, मगर ये तन में जीवात्मा के रहते तक तो प्रयास मोला करना पड़ही। पर भइया, जब असफलता सामने आथे ना, तो जीव जो हे निराश हो जाथे। कइसे निराश हो जाथे? जइसे माँ द्रौपदी ह जो हे भरे सभा में दुनिया के आशा करिस त ओला निराशा च नजर आय। तब परमात्मा ल पुकारिस, त भगवान घलो बाट जो हे, ते तोर में यदि अहम हे, ते दुनिया के माया के भरोसा करत हस, तब तक मैं आने वाला नहीं। ते बिल्कुल निष्कपट, बिना छल छिद्र के निर्मल भाव से मोर शरण आबे ना, मोला पुकारबे तभे मैं जाहूं। ये भगवान के, तो भगवान ह प्रेम से ही मिलना है भाई। कन्हो कर वेद पुराण में नहीं लिखा है कि पैसा से भगवान मिलथे, ते पूजा से मिलथे, कि यज्ञ से मिलथे, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। काबर हमन दू आँखी वाला नहीं, 15 आँखी वाला। 15 आँखी वाला कइसे होइस गा? भोलेनाथ के पांच मुड़ी हे अउ तीन तीन ठन आँखी हे, है ना? त पांच तिया 15, ओ ह कथे माता ला। प्रेम ते प्रगट होही मैं जाना। भगवान सब जगह हे, मंदिर जहूं त मोर बिनती ल सुनही, बात नहीं हे कि भगवान मंदिर में हे त ओकरे कर जहूं त मोला। ते जे कर आरत भाव से पुकार, भगवान सुनत हे। ते ह पुण्य काम करत हो कि दिखावा करत ह, अउ पाप करत तेला नहीं देखत हे, ओकर डायरी में सब लिखात हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। त हमन ह अपने आप ला धोखा देथन, जनो मनो। वो कथे ना, जानत हन गा, ये गलत रास्ता हे। अब नशा पानी में देख ले, अब गुटखा में लिखा रथे कैंसर होथे, त ओला खाथन। त हमर में गंवारी हमन जानत हन, मगर में हमर ये जीव में वो कमी हे, कमजोरी हे। जय जय सियाराम। जय सियाराम। अइसन ढंग के भैया सुंदर लक्ष्मण भैया रहय तौन गा भोलेनाथ ला पुकारथे, हे भोलेनाथ, जब जब भी बाधा आइस, दुख आइस गा, तिही हमला सहारा दे। लंका भी गेन, त सागर ह बाधा आइस, त तोर पूजा पाठ करेन महाराज, तोर आशीर्वाद से पार हो गेन, कहे सियाराम। सीताराम सियाराम। आज ये काम ला मोला माता के पूरा करना हे महाराज, आज मोला ते दर्शन दे दे, कहे सियाराम। सीताराम सियाराम। आज कहीं से रास्ता निकाल दे प्रभु, दया कर दे, कथे गा सियाराम। सीताराम सियाराम। अवघट दानी हे बाबा राम, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। मोर डमरू वाला राम, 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 मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा राम, शिव शंकर भोला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, शिव शंकर वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। मोर डमरू वाला राम। वाला राम। मोर डमरू वाला राम, शिव शंकर भोला राम। अवघट दानी बाबा राम, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, शिव शंकर भोला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। मोर डमरू वाला राम, शिव शंकर भोला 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 राम। अवघट दानी हे बाबा राम, शिव शंकर भोला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, शिव शंकर भोला राम। अवघट दानी हे बाबा गा, शिव शंकर भोला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा, मोर डमरू वाला राम। अवघट दानी हे बाबा गा। अवघट दानी हे बाबा गा, शिव शंकर भोला राम। अवघट दानी हे बाबा गा, शिव शंकर भोला राम। अइसे नाना प्रकार के गा भोलेनाथ ला जब पुकारिस दाई हो, तब भोलेनाथ हा देखत हे कोन भक्त मोला पुकारत हे कहिके। कह गा सियाराम। सीताराम सियाराम। तब माता उमा कहत हे, जा ना जल्दी, ये लइका के जीवन में त अइसने दुख आतेच रही का कथे सियाराम। बनवास काल में घलो गा, ओला दुखेच मिली, जल्दी जा ना, कन्हो ऊंच नीच हो जाए, अइसे कहा। भगवान कथे देख ले, सब तोर लीला हे, अब वो फंस गे तब मोला फेर भेजत हे, हैं? सब खेल ल तें रचत हस, अब फंसात हस मोला। अइसे भोलेनाथ बोलिस कहि सियाराम। सीताराम सियाराम। अब चल भक्त पुकारत हे, जहूं किहिस भोलेनाथ करा। भोलेनाथ रहे तौन भैया भेष बदल के गा, अउ चिकारा वाला बाबा बन के पहुंचत हे कहि सियाराम। सीताराम सियाराम। अउ लक्ष्मण महाराज ये डहन ले जइसे जावत हे गा, वो डहन ले भोलेनाथ जो हे, बड़े जान लाठी अउ वो चिकारा जो हमन अभी धान पान लुवही तहन मांगे बर आही, वइसने वाला, गोरखनाथ वाला, वइसने भगवा कपड़ा पहिरे अउ राम नाम गावत चले आवत हे कहि सियाराम। सीताराम सियाराम। राम हे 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 राम। राम हे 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 राम। राम हे राम हे राम हे राम राम हे राम हे राम हे राम। राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम। आहो ले लो, ले लो, ले लो, आहो ले लो भैया सीताराम। आहो ले लो, ले लो, ले लो, आहो ले लो, ले लो, सीताराम। आह गाले, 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 आह गाले हो, गाले हो सियाराम। गाले, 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 आहो गाले, गाले सियाराम। ए, राम हे राम हे राम हे राम, राम हे राम हे राम हे राम। राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम। राम हो राम हो राम हो भैया, राम हो राम हो राम हो राम। राम हे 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 राम। आह ले लहो, ले लहो, ले लहो, आह ले लहो भैया सियाराम। यो ले लहो, ले लहो, ले लहो, यो ले लहो, ले लहो सियाराम। अरे गाले, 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 आह गाले हो भैया राजा राम। गाले, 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 यो गाले भैया राजा राम। ए! राम हे राम हे राम हे राम, राम हे राम हे राम हे राम। राम हे राम हे राम हे राम, राम हे राम हे सियाराम। राम हे राम हे राम हे राम, राम हे राम हे राम हे राम। राम हे राम हे राम हे राम, राम हे राम हे सियाराम। जय सियाराम। अइसे भजन गावत आवत हे सियाराम। अब लक्ष्मण भैया देखथे, अरे, अतेक जंगल में केदे डहन ले आवत हे बाबा ह कथे सियाराम। सीताराम सियाराम। दाई हो, अइसे समय होत रहा संझा के बेरा, अउ दोनों के भेंट हो गे एके जगह कथों सियाराम। सीताराम सियाराम। लक्ष्मण ह कथे, हे बाबा, ए तहन कोन गांव पड़थे, कहाँ ले आथस कथे सियाराम। सीताराम सियाराम। त मैं हिमालय ले आथों कथे, है ना, कैलाश हिमालय ले आवत हों बाबू, ते कहाँ भटकत हस? राजकुमार असन लगथे, अउ लगथस गा, ते कहाँ जंगल में भटकत हस कथे सियाराम। सीताराम सियाराम। लक्ष्मण भैया कथे, का बताओं बाबा, मैं अपन करम में भटकत हों, का करबे, मोर माँ ल मैं बोले हों, एक चीज ल तोला लान के दूहूं, मगर उस चीज ह मोला पता नहीं चलत हे, कहे सियाराम। सीताराम सियाराम। कहाँ मिलही गा? भटकत हों बिना अता पता के, कहे सियाराम। सीताराम सियाराम। त का चीज मंगाए हे तोर माँ ह? मोला बताबे जी। अइसे साधु महाराज ह बोले लागिस, कहे सियाराम। सीताराम सियाराम। महाराज, आप मन लगथो थोड़ा दिव्य दृष्टि वाला, थोड़ा जानत हो त बता देवे। मोर माता ह अइसे अइसे, उही पेड़ ला बताइस, कइसे कइसे? सोने के पेड़, पेड़ के खांदी में बेल के पत्ता, मूंगा मोती के फल, अउ ओकर फूल ह बड़ा सुंदर हे, कहे सियाराम। सीताराम सियाराम। कहर कहर महर महर महकत हे अइसन फूल ल मोला मंगा हे, कथे सियाराम। सीताराम सियाराम। तब बाबा कथे, अरे बाबू, ये ते कहाथस तेला जानथस? नी जानस। ये अद्भुत जो पेड़ कहाथस, वो कोई पेड़ नो हे, वो मन शक्ति के अवतार हे। सात कन्या हे, अउ आठवां नंबर के कन्या जो हे, फूलबासन हरे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ ये राजा साल केवरा के अउ रानी सेतवंतिन के ये सुंदर पुत्री हरे कथे सियाराम। सीताराम सियावर। अउ जेन ओला पाए बर गिस, ओहा उहचे खप गे, लहुट के नी आइस। अउ तेला तेहा खोजत हों कथस कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अब महाराज अतका बताई दे हो कि फलाना के बेटी हे, फलाना कइसे हे, ते रस्ता घलो बता देतेव महाराज कहे सियाराम। सीताराम सियावर राम। काबर? रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाहे पर वचन न जाई हो राम। महाराज, हमर मन के कुल के एक ही धर्म हे, जबान जेला दे देन तेला निभाना हे, चाहे प्राण क्यों न चले जाए, कथे सियाराम। सीताराम सियावर। अउ मैं ह माता के आज्ञा ला मोला पूरा करना हे। जब तक ये तन में प्राण हे, मोला प्रयास करना हे। महाराज, ते एकर बारे में जानत हस, कृपा करके बता देव, अउ एला मिलही कइसे, ओला कइसे प्राप्त करहूं? कृपा करो साधु महात्मा, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अब भोलेनाथ ह गा, अब का करबे? लक्ष्मण के कलई ल देख के सब बतइस हो कि साल कुंवर मतलब नगरी हे, उहां के राजा साल केवरा के ये मन बेटी हरे, त वो मन ला कइसे प्राप्त करबे? पहिली तुहां जाय ल पड़ही, काबर शक्ति के माया के जगह हे, अउ उहां जाते तेहा वापस नइ आय, अउ वो मन निकले भी नहीं, अउ निकलही त सब संसार सो जथे। रात्रि के समय ओ मन स्नान करे बर आधा रात के जाथे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अरे 18 लाख अमरैया लगे हुए हे, बीच में तरिया हे, अउ सुंदर वहां शिव के मंदिर हे। जब नगर के नर नारी सब सो जथे ना, तब ओमन रात के स्नान करे बर जाथे वो तरिया में। ये बात ला जान ले। अउ ओकर लिए शक्ति के जरूरत हे, नानमुन के वो काम नहीं हे जो वो लेके आ जाही, अइसने कथे सियाराम। सीताराम सियावर राम। त तिही कुछ कर दे महाराज, जब अतका बतावत हो ते आशीर्वाद दो, अइसे किहिस गा। भोलेनाथ कथे, ठीक हे, ए मोर माला ए, हाँ, ए माला ल पहिर, कथे सियाराम। सीताराम सियाराम। अउ तोला संकट पड़ही ना, त ए माला ला जपबे बेटा, पर एक बात ध्यान रखबे, मैं तोला साधु बनात हों, त उहीच भेष में रबे। अउ एक बात अउ हे, ते क्रोध भी मत करबे। दूसरा बात, क्रोध नहीं करना हे, अउ अपन जो स्वरूप ला छिपा के रखना हे, बताना नहीं हे, कहे सियाराम। सीताराम सियाराम। अउ मैं तोला आशीर्वाद देथों, कइसे शक्ति कि ते यहाँ से वहाँ पहुँच जबे, कथे गा सियाराम। सीताराम सियाराम। तो दाई हो, भोलेनाथ का देथे? जुगती मोहनी। ओकर बाजू में, ओकर रोम रोम में जब अइसे करिस ना, तो जुगती मोहनी। अब जुगती मोहनी का हे? पंडित मन ह जब दुर्गा के स्थापना होथे ना, त 64 योगनी बनाथे। वो योग, अब आरती वारती में गाथन नहीं गा, 64 योगनी, त वो शक्तियां हे। ओकर बाजू में, रोम रोम में, वो भोलेनाथ जो हे ओला ओकर शरीर में डाल दिस कहो गा सियाराम। सीताराम। अब वो शक्ति के सहारे लक्ष्मण महाराज आज गन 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 उड़ही आकाश में। अइसे दिव्य शक्ति भोलेनाथ दिस गा। अउ वहां से विदा लेकर के भोलेनाथ जो हे फिर राम राम गाते हुए चले गे। अउ वहीं से लक्ष्मण भैया वो साल कुंवर देश जो हे ना, वहां सुंदर पहुंचत हे, कहे सियाराम। सीताराम सियाराम। जय जय सियाराम। भाव भजन नहीं हे दाई, जंगल के रहैया, ए वो दाई ए गा भैया, कांदा कुसा के खवैया हो राम। भाव भजन नहीं हे दाई, जंगल के रहैया, ए वो दाई ए गा भैया, जंगल के रहैया राम। जंगल के रहैया, ए वो दाई ए गा भैया, जंगल के रहैया राम। भाव भजन नहीं हे दाई, जंगल के रहैया, ए वो दाई जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। तरिया डबरी ढोड़ के ढोड़ गा मछरी के चितैया, तरिया डबरी ढोड़ के ढोड़ मछरी के धरैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। तरिया डबरी ढोड़ के ढोड़ गा मछरी के धरैया, तरिया डबरी ढोड़ के ढोड़ गा मछरी के धरैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। तरिया डबरी ढोड़ के ढोड़ मछरी के धरैया, तरिया डबरी ढोड़ के ढोड़ मछरी के धरैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। तरिया डबरी ढोड़ के ढोड़ मछरी के धरैया, तरिया डबरी ढोड़ के ढोड़ मछरी के धरैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया मछरी के धरैया, ए वो दाई ए गा भैया मछरी के धरैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। खेत खार के हमन घूमे केकरा के बिनैया, खेत खार के हमन घूमे केकरा के बिनैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। खेत खार के हमन घूमे केकरा के बिनैया, खेत खार के हमन घूमे केकरा के बिनैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। भाव भजन में दाई जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। भजन नहीं दाई जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया राम। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया, ए वो दाई ए गा भैया जंगल के रवैया। जय जय सिया राम। जय जय सिया राम। ये दे। इही बूता हे दाई हमर संगवारी मन के। ढूंढो न हो। कइसे करथो जी? हैं? गवाइस गा, गवाइस एक ठक। काय करबे गा? अब पितर आवत हे। हैं? अइसनेच बूता हे, कहाँ किया? या बोले, काय करबे गा? हे न, बताय लगथे भगवान करा के। अउ भगवान जानत हे, अउ ओकर हमन ह अइसे सफाई मारबो थोड़े बनही। त भगवान जो हे, मोर दरबार में आ, तो निष्कपट आना चाहिए। इही भाव लेकर के दाई हो आप मन के बीच में आए हन। अउ देखे नहीं दे हमर संगवारी मन के काम बूता ला। अब पितर पाख आही त खेत मन में, नरवा ढोड़गी में भई गे। त हमन बबा, हमरे मन के चरित्तर ला देखाथन, हमन झांकी देखान नहीं। हव, का बात? अउ उसना संगते नइ हे गा जी। भगवान के लीला कइसे करना हे, हमन ला आबेच नइ करे। अउ जो आथे भइया, जइसे संगत वइसने रंगत हे, कहे गा सिया राम। सीताराम, सिया बलराम। जय जय सिया राम। सीताराम, सिया बलराम। या पितर आगे तुंहर मन बर, कइसे लागथे? दाई हो, देख तो, काकर घर के चउर दाल ल लान डारे हे। अउ वहाँ दे मांदी परत हे। अजी भगवान गे नइ हे, तुमन काबर पितर मनात हो जी? ए दे। या। ओहो। ओए, ओए, ओए। देखे ना। ताकत दी। या। ओए। अरे वाह, वाह, खाथो तेला भइया, प्रेम भाव से मिल बांट के खाव ना, तुमन काबर एती ओती झगरा होत हो जी? है? मिल बांट के खाबो का? या। ए बाबू, ए सियाराम। वाह। अरे सुन ना यार। ए सियाराम। अरे, या। ए दे। ए दे। ए सियाराम। यहाँ कइसे करथो जी? ए सुनो, सुनो। ए सियाराम। या राम भजन ला हो कि तुमन इसने खा पी के लड़े ला हो गा? दाई माई मन देखत तुंहर नाचा बाजा ला। है? ए बाबू, ए सियाराम। सुनो ना। अरे मोर कोती ध्यान देव गा। अरे दाई माई मन सब बइठे दादा, त ओमन इज्जत के कचरा काबर करथो जी? अरे खावा तेला प्रेम के खाथे। हैं? अब तो तुमन झगरा लड़े ला हो गा। चलो भगवान के भजन करे ला हो भइया, भगवान के नाम में चलो नाचो कथों गा सियाराम। होय, होय। चोला तर जाही। होय, होय। काय होही? चोला ह तर जाही बाबू हो। थोड़ा आए हो भगवान के द्वार में त भजन कर ले कथों सियाराम। सीताराम, श्याम राम। बोतल मा भइया, डिस्पोजल मा गा। चल भई, तोरे हिसाब से संगीत ले लेथों, तभे नाचहूं। देख, अन्यथा लेना नइ हे। मैं हा अब बाटल कहत मतलब ठंडा पानी नइ रहे का, है ना? गलत मत सोचहू। बोतल मा भइया, त बोतल का हरे? ये जतेक पंडाल भीतरी राम नाम के रस जो हे भराए हे, ठीक हे? अउ कान रूपी डिस्पोजल, ठीक देखो, डिस्पोजल कस नरम होही, उसी में ढारना हे। अउ मैं ना इकरे भाषा में, इकरे हिसाब से भजन गाथों, आप ला समझना दूसरा हे, है ना? ओमन भले कहीं समझे। बोतल मा भइया, डिस्पोजल मा गा, तैं पी ले ढारे ढारे के रा। जय हो, जय हो। या, मैं काय कहत रे, राम नाम के रस ला ढारना हे भइया। बोतल मा भइया, डिस्पोजल मा गा, तैं पी ले ढारे ढार के। राम नाम के अमृत गा, भइया ले ले सांस मार के। राम नाम के अमृत गा, भइया ले ले सांस मार के राम। बोतल मा भइया, डिस्पोजल मा गा, बोतल मा भइया, डिस्पोजल मा गा, पी ले ढार ढार गा। राम नाम के अमृत गा, भइया पी ले ढार ढार राम। राम नाम के अमृत गा, भइया पी ले ढार ढार राम। बोतल में भइया डिस्पोजल मा गा, तैं पी ले ढारे ढार के। बोतल मा भइया डिस्पोजल मा गा, तैं पी ले ढारे ढार के। देखो, अन्यथा मत लो भई, मैं कहत तेला। नाम, भगवान के नाम रूपी रस ला कान रूपी डिस्पोजल में ढारो कहत भई, अंदर करना हे। अउ ये जो मंच में जतेक गूंजत हे ना, वहां पूरा भगवान के नाम के सुंदर संगीत जो हे, त बोतल में ठंडा रथे। हाँ, आजकल कभी ठंडा मतलब कोका कोला, कोई जरूरी हे का कोका कोला होही? दिमाग में उही भर दे, दही नइ होय का? कइसे भइया? दही ल ठंडा कहे ना हमर सियान मन, ठंडा बासी सन डार के खा रे, अइसे कहे, ठंडा करथे। अब के मन ह कोका कोला। त बोतल में भइया डिस्पोजल मा गा, तैं पी ले ढारे ढार के। राम नाम के अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम के अमृत गा, भैया ले ले सांस मार के राम। बोतल मा भैया डिस्पोजल मा गा, बोतल मा भैया डिस्पोजल मा गा, तैं पी ले धार धार राम। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम के अमृत गा, भैया ले ले सांस मार के राम। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के राम। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। सबरी ह राम, अहिल्या ह राम, सुआ पढ़ावत गनिका ह राम। सबरी ह राम, अहिल्या ह राम, सुआ पढ़ावत गनिका ह राम। सबरी ह राम, अहिल्या ह राम, सुआ पढ़ावत गनिका ह राम। सबरी ह राम, अहिल्या ह राम, सुआ पढ़ावत गनिका ह राम। मीरा तरगे, मीरा तरगे, मीरा तरगे, नाच नाच के राम। हो। दाई हो, सबरी तरगे, अहिल्या तरगे, पथरा घलो तरगे भगवान के नाम में। त हमन ला भी भगवान के सुंदर नाम ला हृदय में लिखाना हे भाई, तब ये तन हा का होही, तौरही। मीरा ह राम, अहिल्या ह राम, सबरी ह राम, गनिका ह राम। मीरा ह राम, अहिल्या ह राम, सुआ पढ़ावत गनिका ह राम। सबरी ह राम, अहिल्या ह राम, सुआ पढ़ावत गनिका ह राम। सबरी ह राम, अहिल्या ह राम, सुआ पढ़ावत गनिका ह राम। मीरा तरगे, मीरा तरगे, मीरा तरगे, नाच नाच के राम। हो। राम नाम के अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम के अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम। बोतल मा भैया डिस्पोजल मा गा, बोतल मा भैया डिस्पोजल मा गा, तैं पी ले धार धार राम। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। राम नाम हे अमृत गा, भैया ले ले सांस मार के। जय जय सिया राम। सीताराम सियावर राम। दाई हो, सुंदर लक्ष्मण जी महाराज ला आशीर्वाद दे दिस भोलेनाथ जो हे, जुगती मोहनी ओकर सुंदर बाजू में गड़ दिस गा। अउ ओकर प्रताप से, ओकर शक्ति से सुंदर वो साल्व देश पहुंचत हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ उही 18 कोरी जहां अमरैया लगे हे, 18,000 कोरी कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। जहां सुंदर तरिया हे, वो साधु महाराज बताए रिहिस कि वो तरिया में आधा रात के मन स्नान करे बर आथे। त तेहा साधु के रूप देत हों, ते उंकर शिव मंदिर में बइठ के माला जपन करबे, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ काय बताए रिहिस लक्ष्मण ला एक बात कि तेहा जइसे ओमन आही नहाए बर गा, त ओकर कपड़ा ल ते लुका देबे। लक्ष्मण महाराज ओकर का कहे रहा हे, वाह, कइसे कथो महाराज, ये मर्यादा के बाहर हे भाई। तब वो जुगती मोहनी मन ला, ये मन तोर काम कर दिही, ये जो तोला शक्ति दे हों तेला कि बताए रहिस। अब वो जाके सुंदर वहीं मंदिर में भोलेनाथ के सुंदर ध्यान में बइठ के कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। अब वो मन ह भोलेनाथ के सुंदर जाप करत हे। अब एक बात हे, न ओला भूख से मतलब हे, ना निंद्रा से मतलब हे, कहे सिया राम। सीताराम। मतलब आराम नइ करना हे भाई, ओकर तो आदत हे भइया, ओला भूख सहे के अउ जागे के, ये सुंदर गुण लक्ष्मण जी महाराज में हे, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। अउ बइठ के आसन धुनी रमा के सुंदर जपत हे गा। अउ आधा रात 3 बजे, 2:30-3 बजे के बेरा सातों बहिनी सुंदर स्नान करे बर पहुंचे कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। तो हालांकि शक्ति माता रहिन मगर ओमन निर्वस्त्र स्नान करे। कहाँ? वो तरिया मा के कहे गा सियाराम। सीताराम। ये दहन धुनी रमा हे ते ओकर जुगती मोहनी मन, वो मन तो भी माया हे। वो लक्ष्मण जी महाराज ला कथे, महाराज, अब वो सातों बहिनी आवत हे कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। त मैं ध्यान में हावों, तुमन एक काम करहू, जइसे ओमन नहाए बर अंदर जाही, त तैं कपड़ा ल तिही लुकाबे कथे गा सियाराम। सीताराम सियावर राम। अब जइसे वो सातों बहिनी आइस, अउ वहां तरिया में सुंदर स्नान करत हे, का कथे? घूर घूर रानी, इता इता पानी। अइसे हमर ननपन के बात हे भई, हमन ह थोड़ा सा जल क्रीड़ा करन ना, त अइसे माता मन ह सुंदर वहां नहात हे अउ गात हे। त वो जुगती मोहनी रहे तो सारे कपड़ा ल हवा के माफिक उड़ा के गा, वो मंदिर के पिछवाड़ा में कोचक दिस कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। अउ पहाती बेरा आइस, त ये मन निकलना हे बाहर, कोई मत जाने। त छोटे जो बहिनी रहिस ते देखिस, त कपड़ा ल देखिस गा, त कपड़ा त इहां नइ हे। बड़ कल्लाई होगे वो दाई, अउ कोने चोरे आगे या, इहां अंधियारी आधा, अउ राते को हो राम। अपन बहिनी मन ला कथे, "ए दीदी, ए बहिनी, ये तो बड़ा गजब होगे, हमर कपड़ा ल कोन लेगे?" कथे सियाराम। सीताराम सियावर राम। अइसे सुंदर एक दूसरा में, एक दूसरा ल कहा त कोन लेगिस होही, इहां अंधियार में कोन आही, मरे बर थोरे कोन आही कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। अरे बने देख, देख बने, अइसे कहाथे त छोटे बहिनी ह, आग तुमन देख लो, मोला दिखत नइ हे। इहां ते कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। अब का करे? ओ मन भइया भीतरी में चल दिन गा, पानी भीतरी, काबर निर्वस्त्र नहाथे गा, अउ बाहर से कोई आ जाही, मतलब लज्जा के बात हे, मर्यादा की बात हे, लेकिन वो निर्वस्त्र नहाथे ते भी गलत बात हे, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। अउ ये दहन महाराज रहे लक्ष्मण जी जो हे, 4 बजे होइस तहन भोलेनाथ ला जल चढ़ाहूं कहिके आवत हे, पानी लुहूं कहिके। अउ देखिस ओ मन ला तहन, चलो निकलो तो, मोला जल लेना हे, अइसे कहात। त नहीं महाराज, हमन नइ निकल सकन। कइसे? अब कइसे? अब वो बताना पड़िस ओ मन ला। महाराज, हमर कपड़ा ला कोन आधा रात के लेगे हे, कथे सियाराम। सीताराम श्याम। अब अइसन ढंग के हमन स्नान करत हन, अउ नइ निकल सकन, कथे सियाराम। सीताराम श्याम। त ये गलत बात हे ना, जल में काकर वास हे? कुबेर जी के वास हे, हे ना? ये नारी मन के सुंदर समझना हे, अउ पुरुष के लिए भी निषेध हे भाई। भाई, ऊपर वाला जो बनाए हे मर्यादा, तो वहां गंगा मैया के वास हे, तो निर्वस्त्र नहाना, स्नान करना ठीक बात नहीं हे। त तुमन मर्यादा ल खंडित करत हो। अइसे कहिके वो साधु महाराज बोले लगे। त वो बहिनी मन, सातों बहिनी कहे, हे साधु महाराज, हमन आधा रात के नइ जान पाएन, कोन बैरी दुश्मन लुका लिस, कहे सियाराम। सीताराम श्याम। ते आँखी मूंद के कन्हो बता देबे महाराज, अउ ते कब के इहां हमर गांव के मंदिर में डेरा जमाए हस, कथे सियाराम। सीताराम श्याम राम। हे महाराज, यदि ते जानत होबे त बता देबे, ते जो कबे हमन राजा के लड़की अन, तोला जो मांगबे सो देबो, कथे सियाराम। सीताराम श्याम राम। अइसे जब बाते ला दाई, अउ लक्ष्मण भइया जब सुनिस राम, लक्ष्मण भइया इही मौका के तलाश में हे, ये मन ला वचन हराना हे, तुम्हार छोटे बहिनी ला दान में मांगना हे वाला बात हे, कहे सियाराम। सीताराम श्याम राम। ये सारी बात वो बबा बता दे, अइसे अइसे करबे तब तोर काम बनही कहिके। भोलेनाथ ह कहूं गा सियाराम। सीताराम श्याम राम। तब साधु महाराज कथे, तब मैं जो मांगहूं तेला तुमन दुहू? हव, तब मैं कइसे तुम्हार विश्वास करों? हमन सातों बहिनी कहत हन न महाराज। नहीं, नहीं, कसम खाव गंगा मैया के अइसे लेके, संकल्प लो कि मैं जो मांगहूं तेला तुमन दुहू। तब मैं तुंहर कपड़ा ल बताहूं कथे सिया राम। सीताराम सियावर राम। सातों बहनी मन वो दाई। अब काय करे वहां तो किसी भी तरह से हमर कपड़ा मिल जाए, ये जो मांगही ये साधु ला दे देबो। अइसे कि सातों बहनी के विचार जमिस गा। तहन ले महाराज हमन पानी ला संकल्प लेवत हन भाई, हमर कपड़ा ल बता। तहन साधु महाराज सब जानत हे, ए जुगती मोहनी, ए मैया, इकर कपड़ा ला दे। तहन ओमन हवा बन के करके फेर जिही करके जिही तिही कर पटक दिस गा। वो दे तुंहर कपड़ा हे, मगर मैं मांगत तेला पहिली दो। का? तुंहर छोटे बहिनी फूलबासन ल मोला दान में देव कथे सिया राम। श्री जय बजरंग रामधुनी मंडली, ग्राम सेनचुआ, जिला धमतरी के मानस पुत्रों का ध्यान चाहूंगा। आपकी पावन प्रस्तुति कुछ ही क्षणों में इसी पावन ज्ञान मंच पर होनी है। आप कृपया अपनी तैयारी पूर्ण कर लेंगे। श्री जय बजरंग रामधुनी मंडली, ग्राम सेनचुआ, जिला धमतरी। जय जय सिया राम। लक्ष्मण महाराज रहिथे ते कथे, तुंहर बहिनी, छोटे बहिनी फूलबासन ल मोला दान में दो कथे सिया राम। सीताराम सियावर राम। तभे तुमन ल मैं जावन दूहूं। त ठीक हे महाराज, हमन हा ये अभी तो सातों झन आए हन, ओला नी लाए हन भाई, ओला काली लाबो। तें ह तिही कर रबे का मंदिर में किथे कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। काय करबे दाई हो, सातों बहिनी वचन हार के अब अपन घर चल दिस कहूं गा सिया राम। सीताराम सियावर राम। अब समय ज्यादा नहीं हे, अतका बेर ले जंगलिया मन के गोठ बात ला सुनत गुनत बइठे रहे हो गा। अउ अतेक मया दुलार तेकर सेती आप मन ला कोटि कोटि साधुवाद हे। कथा ल जल्दी खींचत हों मैं हा, शॉर्टकट में बताए के प्रयास करहूं, कहूं गा सिया राम। सीताराम सियाराम। ये कथा ला जानना हे दाई हमला, ये बात गारंटी मैं अइसे जो लेगत हों, आज हमन ला कतको ल पता नहीं हे। ये गांव डीह बसे हे ना, ये छत्तीसगढ़ के जो मुख्य धारा, जेकर द्वारा, जिन शक्तियों के द्वारा जो टिके हे गांव बस्ती, वो देवी मन के कहानी हे सिया राम। जय जय, जय जय सिया राम। सीताराम सियावर राम। अब ये तहन लक्ष्मण भैया अपन धुनी में फेर लग गे गा, वो दूसरा दिन होइस, ते बहिनी मन कहय, कइसे करबो? अब तो छोटे बहिनी ल हार गे हन। एक काम करथन कि ये बहिनी उहां जाही त एकर महक में तो जान डारही। त साधु महाराज ल कबो, ते चीन ले भाई, सातों बहिनी में के दे वो फूलबासन हे तेला, अउ वो चीन डारही तभे देबो। त अरे वो तो साधु महाराज हे, आंखी ल मुंदही तहन फेर जान डारही, कपड़ा ल जान डारही तोला नहीं जानही, गोबर चुपर देबो ना। अब वो छोटे बहिनी ल जाके कथे, "हे बहिनी, हमन तोला एक झन साधु महाराज कर हार गे हन," कथे, "हे सिया राम। सीताराम सियाराम। आज तोला ओकर जगह लेगना हे, त हमन तोला वो अइसने नी देन, साधु महात्मा जोगी ला। तोला गोबर चुपर देबो, गोबर में नहा के लेगबो, अउ हमन हा सेंट वेंट लगा के जाबो, ताकि हमन महकन।" तब वो धोखा खा जाय कहे गा सिया राम। सीताराम सियाराम। अइसे सुंदर योजना बनाइन गा, अउ दूसरा रात को जब गिस नहीं, तब साधु महाराज ह, "कइसे आज लाने हो का?" अइसे कि, "त महाराज, ते केहे हमन मान गेन लाने हन, मगर तोला, तोर चीज ला, तेला जे मांगे हस ना, ओला चिन्हना हे, अउ पहचान लेबे नहीं, तब लेग जबे," कथे सिया राम। सीताराम सियाराम। गौरी गौरांगनी मैया, शिव के अर्धांगनी मैया। गौरी गौरांगनी मैया, शिव के अर्धांगनी मैया राम। विनती ला सुन ले वो दाई, सुन ले राम। जय हो तुम्हारी मैया, जय हो राम। अर्जी ला सुन ले वो मैया, सुन ले राम। जय हो तुम्हारी मैया, जय हो राम। करुणा बरसाने वाले राम, ममता लुटाने वाले राम। करुणा बरसाने वाले राम, ममता बरसाने वाले राम। करुणा बरसाने वाले, ममता लुटाने वाले राम। करुणा बरसाने वाले राम। ये विनती ला सुन लेव दाई, सुन ले राम। जय हो तुम्हारी मैया, जय हो राम। जय हो तुम्हारी मैया, जय हो राम। जय हो तुम्हारी। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। माता मन किहिन गा, हे साधु महात्मा, हमन ला ते चिन्ह ले, केदे हरे हम बहिनी मन से कथे गा। तब का करे लक्ष्मण महाराज हा माला ल धर रिहिस हे, जेकर तोर समझ नहीं हे तेकर एक काम करही। तब किहिस ओ माता मन ला, देख, ये मैं हार ला फेंकत हों, ये हार जेकर में जाही, उही हरे फूलबासन, मैं जान डारहूं किहिस। अउ उसने करिस गा। तब वो मन मजाक करे, ते ठगा गे महाराज, वो नो हे, वो देख ना कइसे दिखत ते, ते नहीं पहचाने। त तीन बेर ले प्रयास करवाइन गा, तीनों बेर वो हार माला जो हे। श्री राम। समस्त दर्शक दीर्घाओं का ध्यान चाहूंगा, यदि किसी भी सज्जन को बाइक की चाबी मिली होगी तो आप कृपया अपनी आत्मीयता का परिचय देते हुए हमारे आयोजक समिति के मंच तक लाने की कृपा करेंगे। किसी सज्जन की बाइक की चाबी गुम गई है, यदि किसी भी सज्जन को मिले, माताओं को मिले या बहनों को मिले, आप कृपया अपनी आत्मीयता का परिचय देते हुए मंच तक लाने की महान कृपा करेंगे। राम, जय जय सिया राम। अब दाई हो, लक्ष्मण किहिस ते ठीक हे, वो रहे चाहे मत रहे, मोला इहीच कन्या ल चाहिए दान कथे गा सिया राम। सीताराम। अब ओला मैं फूलबासने समझ के लेगहूं। अब तो मन ह फंस गे गा, सातों बहिनी फंस गे। आखिर में साधु महाराज किहिस ठीक हे, तुमन मोला मजाक करथो कि वो नो हे, त मोर किस्मत में वो फूलबासनेच हे। अउ तुमन वचन दे दे हो मोला कि वो बहिनी ला, त का करे, आखिर में हार के माता मन कथे, महाराज, ते कहाथस सच बात हे, लेकिन ते कइसे ले जाबे? अउ ते हमर नगरी म आए हस कथे सिया राम। सीताराम सिया। काबर ते ओकर स्वरूप के दर्शन करबे ना, ते ओकर महक ह जाही कहाँ? नगर में। त बाप ह जान नहीं दिस कहे के सिया राम। सीताराम सिया राम। तोला ह हमन ला ले जाना मुश्किल हे। काबर? ते फूल ला लेगबे अउ पेड़ ला नहीं लेगबे त हमन तो रुख रई बनथन, डारा खांधी। अउ ते कथस फूल ला, एके झन ला लेगबे त फूल ह खिल जाही, पेड़ नहीं रही त। मगर सबो झन ला लेगबे कइसे? काबर ते हा माया नगरी म आए हस कथे सिया राम। सीताराम सिया राम। अब जइसे गा लक्ष्मण कथे पहिली वो, ओला नवहा तो पहिली, तब मैं देखहूं, काबर तुमन बहुत बुद्धि के ला हो, मोर साथ छल करत हो, त ओला नवहिस गा। तो भैया ओकर तेज जो हे प्रकाश, लक्ष्मण भैया देख के, ये दे अच्छा मोर साथ छल करत रहिन हे। तब ओकर खुशबू जो हे नगर में जावत हे कहे गा सिया राम। सीताराम सिया बलराम। आज कइसे सातों झन में आज आठवां बहिनी फूलबासन पहुंच गे हे, राजा के नाक में सुगंध पहुंचिस कहे गा सिया राम। सीताराम सिया। कोन बैरी दुश्मन मोर नगर में आके मोर बेटी ला ले जाए बर आहे? काबर अभी ओकर महल ले निकले के समय नहीं होय। अब ये लड़की वहां कइसे चल दिस फूलबासन के, कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। राजा जो हे अपन सेना सजा के भैया तरिया के तीर पहुंच गे। काबर फूलबासन जइसे साफ सुथरा होके स्नान करके निकलिस त ओकर खुशबू पहुंच गे राजा के नाक तक कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। राजा रहे तो भैया 3 लाख सेना ला लेके पहुंचे हे, अउ घेर लिस। अरे कोन बैरी दुश्मन मोर लड़की ला इस प्रकार ले जाए बर आए हस कहे गा सिया राम। सीताराम सिया राम। लक्ष्मण भैया सोचिस दाई हो, ये मन तो 3 लाख हे, कइसे किया जाए? जुगती मोहनी मन ला कथे, कइसे, कइसे करना हे? त वो कथे, महाराज, हमन कुछु नइ करन भाई। त ते हा हमर एक झन अउ बहिनी हे, खजुराहो माता कथे, ओला ते पुकार कर अउ संधान करके बान छोड़ दे। जतका सेना ते हथियार ल धरे नइ सकी, लड़ना दूर के बात हे। राजा ल एके ठन निपटा दे कहे गा सियाराम। सीताराम सियावर। दाई हो, लक्ष्मण महाराज वो खजुराहो माता ला संधान करके लगाइस गा, बान छोड़िस ना, तहाँ हथियार ला धरे नइ सके ओकर सेना हा। सब एक दूसरा ल खजलाय लग गे गा। कन्हो आमा के पेड़ में खजवावत हे, कोनो एक दूसरा ला खजवावत हे। राजा कथे, आक्रमण? कहाँ का आक्रमण? वो मन तो खुजली हे, खुजली हे, आजकल एडवर्टाइज आथे नहीं, खुजली हे भाई, वइसने भुलागे कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। लक्ष्मण महाराज रहय तउन गा, राजा ऊपर बान छोड़िस अउ राजा ला बंदी बना लिस कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। आज राजा अपन सेना अउ अपन आप ला सोचे लग गे कि ये कोई महान वीर हरे जेन आज हमर नगर में आए हे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। निश्चय आज तक अइसे कोई वीर नइ होइस कि हमर नगर में आके हमर बेटी ल अइसे ले जाए के प्रयास करही कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। जय जय सियाराम। जय जय सियाराम। जय सियाराम। जय जय सियाराम। त मैं दाई हो आप मन ला एकदम संक्षेप में बतात हूँ। जे दाई शीतला हे ना, हाँ, वही हरे फुलवारी किथो नी, देखे बर जाथो ता। कोन हरे? वो सातों बहिनी जे जीही म रहिथे नहीं, वही मन तो काय? कोदो, कुटकी, ये अन्न के स्वरूप हे। अउ लक्ष्मण जी महाराज गे हे लेगे बर, आप मन ला समझना हे। जब ओला लक्ष्मण जी महाराज ले गे हे, त कोन कोड़ावय तोरे ताल तरिया, कोन कोड़ावय ओके पारे हो माँ, मैया कोन कोड़ावय हो माँ, कोन कोड़ावय तोरे ताल सगोरिया, कोन कोड़ावय ओके पारे हो माँ, मैया कोन कोड़ावय ओके पारे हो माँ। कोया कोन भये रखवारे हो राम, मैया कोन भये रखवारे हो राम। आए हो मैया काले सगुरिया, कोन कोड़ावय ओके पारे हो माँ, मैया कोन बंधाए ओके पारे हो राम। जय सिया राम। राजा हार के काय करे, त कन्या ल दान करना, त इसने भेजना हे, मर्यादा हे। बेटी ल विदा करना हे तो बिहाव करना पड़ेगा, तोला विदा करबो कहिके लक्ष्मण जी महाराज भेज देथे। अउ लक्ष्मण जी महाराज ला जय जय सिया राम। जय जय सिया राम। दाई हो, राजा हार मान के अपन कन्या ला विदा करथे, तब विदाई ह बड़ दुख हे बेटी मन के। अतेक जतन अउ मया दुलार से जय हो माता जी की। जय जय सिया राम। जय जय सिया राम। छोड़ के बाबुल के दुआर, छोड़ के बाबुल के दुआर, के मोर दाई मैया चले ससुराल, के मोर दाई दुर्गा मैया चले ससुराल। मैहर के छोड़े घर दुआर, मैहर के छोड़े घर दुआर। दुख पावत होही कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। हनुमान जी महाराज गन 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 गन। माया तो चलने वाला नहीं हे काकरो ओकर साथ, कोई बांधे नहीं सके, अइसे आशीर्वाद हे ओला गा। अब वो सुंदर पहुंच गे कहाँ? लक्ष्मण जी जिहाँ हावे तिहाँ कहे गा सियाराम। सीताराम सियाराम बलराम। अउ देखिस ओकर स्थिति ला, तब मैं तोला लेगे बर आए हँव भइया, काबर अउ तिहाँ शादी बर बिहाव करत हन, उधर माता सीता ह चिंता करत हे, कहे सियाराम। श्री राम। आगंतुक मानस मंडली के श्री चरणों में आमंत्रण संप्रेषित करूँ। श्री जय बजरंग मानस परिवार, ग्राम सेंचुआ, जिला धमतरी, प्रदेश छत्तीसगढ़ के मानस पुत्रों के श्री चरणों में आमंत्रण संप्रेषित करूं। आइएगा मानस के पितरों, कदम बढ़ाइएगा, चल पड़िएगा ज्ञान मंच की ओर। जय जय सिया राम। राम सिया राम। अइसे ढंग के दाई जब लाथे ना अयोध्या, तो पहिली तरिया खनवाथे, अउ वो माता सीता ला ना वो दृश्य दिखाथे। काबर? लक्ष्मण भैया के एक संकल्प रहिस कि माता ला फूल दिखाना हे, त वो मन ह जब लीला करे तब फूल बने तरिया में, जब स्नान के दौरान ना इकट्ठा होय तब। त वहां जब संदेशा पहुंचिस कि माता ऐसे ऐसे बात हे, ओमन तो कन्या हरे, मगर हमला ऐसे व्यवस्था बनाना पड़ही। ए डहर राजा कथे, मोर बेटी लेगे बर लेगत हस जी, त ओकर व्यवस्था करबे, है ना? त उहां के राजा कोन रहिस हे? भगवान राम ह, अयोध्या के, ये नाना के मतलब देश हरे। त उकरे चीज ना, त लक्ष्मण भैया ल कथे, उकर व्यवस्था छत्तीसगढ़ में करबो कथे सिया राम। तभे इहां आन के भैया तरिया वरिया अउ सुंदर सब नर नारी अयोध्या के दर्शन करे बर आइन। त माता ह दुर्गा महारानी खेले वो खेल आनी बानी, दुर्गा महारानी खेले वो। त अइसे नाना प्रकार के खेल करते हुए जइसे फूल बनिस ना, त माता सीता अउ अयोध्या के नर नारी मन सब दर्शन करिन गा। अउ आज उही देवी जो हे सत बहिनी के नाम से जाने जथे। अउ सीता माता सपना देखे रहिस फूल, तो वही जो हे माँ शीतला के रूप में ओकरे नाम से सुंदर विख्यात हे। तब से भैया वो फुलवारी नाम धरा हे। अउ सोना के पेड़ का दिखथे? गहूं ह। सात प्रकार के सुंदर अन्नपूर्णा अन्न से सुंदर जंवारा बोए आ जथे गा। ये हमर कथा के प्रसंग रहिस हे। आओ, आप मन अतेक देर ले हमर गोठ बात ला सुनत गुनत बइठे रहे हो, तेकर ले साधुवाद, धन्यवाद हे। जय जय सिया राम। बोल सियावर रामचंद्र की। जय। आओ, हमर आखिरी संदेश यही हे भैया मन के आवत ले कि भगवान के नाम ही सार हे। ये तो आप मन ला बिड़होले के कहा जाए, अतेक बेर ले बइठारे के एक बोले वाले के शैली हरे। लेकिन विशेष भगवान के नाम में इतना पावर हे कि खीर ह बिना आगी के पक गे। या हमर अंदर में प्रकाशेच नहीं होत हे, तो प्रकाश आना चाहिए, कहने का मतलब निवेदन हे। तो दाई हो, ददा हो, अइसे हमन ला मंच देव गा तेकर ले कोटि कोटि, कोटि कोटि धन्यवाद हे। ले ले दे दे ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले ना राम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले राम। हाँ, ले ले दे दे ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले ना राम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले ना राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम। ले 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 भैया, ले ले हरि राम, ले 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 भैया, ले ले राम, ले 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 भैया, ले ले हरि राम, ले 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 भैया, ले ले राम। ले दे दे ले ले भैया, ले ले हरि राम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले ना राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले हरि राम। ले ले दे दे ले ले भैया, ले ले ना राम। हृदय से आत्मीय आभार। एक बार जोरदार सम्मान में हो तालियां आप सभी की ओर से। अरे वह जीवन भी क्या जीवन है जिसके जीवन में राम नहीं। अरे वह जीवन भी क्या जीवन है जिसके जीवन में राम नहीं। पाप की राह में भटके मानव, दुनिया में आराम नहीं। अरे जिसके लिए ना कोई सुबह और ना शाम कभी, अरे वह जीवन भी क्या जीवन है प्यारे, जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। एक बार जोरदार सम्मान में हो तालियां आप सभी की ओर से। देवियों एवं सज्जनों, आप सभी देख पा रहे थे, सुन पा रहे थे श्री जय मां शारदा रामधुनी मंडली टावर बहरा, जो कि अपनी बस्तर की संस्कृति के माध्यम से आप सभी जनमानस को झांकी के माध्यम से सराबोर करने का एक आत्मीय प्रयास रखा। मैं निवेदन करूं, पुनः जोरदार सम्मान में ताली चाहूं आप सभी की ओर से। यही कहूं कि मुड़ मा पागा कोदो कुटकी, अजी मुड़ मा पागा कोदो कुटकी, आमा के उत्थान हे। कोठी डोली भरे पड़े, भारा भारा मा धान हे। कुल्थी घुघरी, अजी कुल्थी घुघरी अउ चना भाजी के सुकसा, अइसन हमर बस्तर के पहचान हे, अइसन हमर बस्तर के पहचान हे, हमर बस्तर के पहचान हे। आवव, आप सबके बीच हम पा रहे थे जय मां शारदा रामधुनी मंडली टावर बहरा। श्रद्धेय श्री डैनू बाबू ध्रुव जी, सचमुच आपने अवतरित प्रसंग के माध्यम से अपने जीवन के अनुभवों को सरस एवं सरल शब्दों में पिरो करके आत्म जिज्ञासाओं के आत्म कल्याण हेतु साधन के पथ पर पड़ने वाले, अत्यंत सघन वन में विचरण करने वाले आकुल जनों के हृदय में वैराग्य जगाकर भगवत शक्ति का दिग्दर्शन कराया है। आपके स्नेहिक मित्रवत परामर्श एवं गुरुवत मार्गदर्शन को पा करके हम धन्य हुए। हम हृदय के अनंत गहराइयों से साधुवाद ज्ञापित करते हैं। श्री रामचरितमानस की सुर सरिता आपके हृदय स्थल पर सतत प्रवाहमान होती रहे। आपके भक्तिमय भविष्य की अनंत अनंत शुभकामनाओं के संग, अजी अपने दुख में रोने वाले, अपने दुख में रोने वाले मुस्कुराना सीख ले, अपने दुख में रोने वाले मुस्कुराना सीख ले, दूसरे के दुख दर्द में आंसू बहाना सीख ले, दूसरे के दुख दर्द पर आंसू बहाना सीख ले, क्योंकि हंस हंस कर किया गया पाप, हंस हंस कर किया गया पाप रो रो कर भुगतना पड़ता है, और हाथों से लगाई गई गांठ दांतों से खोलना पड़ता है, दांतों से खोलना पड़ता है, दांतों से खोलना पड़ता है। चलिएगा, एक बार पुनः जोरदार सम्मान में ताली चाहेंगे आप सभी की ओर से। मानवता के मन मंदिर में प्रेम का दीप जला दे, अजी मानवता के मन मंदिर में प्रेम का दीप जला दे, हे करुणा निधान भगवान मेरे, ग्राम दाबपाली को स्वर्ग बना दे, ग्राम दाबपाली को स्वर्ग बना दे, ग्राम दाबपाली को स्वर्ग बना दे। आइएगा सज्जनों, आपका समयदान क्षण स्मरणीय रहेगा। जिन सम्मान, स्नेह और प्रेम के संग हमने आपको इस मंच पर आसन दिया था, उन्हीं सम्मान, स्नेह और प्रेम के संग सादर विदाई हेतु मैं आत्मीय निवेदन करना चाहूंगा समस्त आर्ट ऑफ लिविंग ग्रुप बागबाहरा, आप समस्त जितने भी आपके समूह हैं, आर्ट ऑफ लिविंग ग्रुप बागबाहरा, श्री ईश्वर ध्रुव जी, श्री ईश्वर अग्रवाल जी, श्री डिगेश्वर प्रसाद साहू जी, सुवरी डबरी से हैं आप। आर्ट ऑफ लिविंग ग्रुप बागबाहरा, श्री ईश्वर ध्रुव जी, श्री ईश्वर अग्रवाल जी, श्री डिगेश्वर प्रसाद साहू जी, सुवरी डबरी से आप हैं। आप तमाम सज्जनों से आत्मीय निवेदन होगा, यदि मेरी आवाज आपके कानों तक पहुंच रही हो तो अतिशीघ्र कुछ समय के लिए अपनी जगह को टच कराइएगा। मंची गरिमा से विदा होने वाली मंडली श्री जय मां शारदा रामधुनी मंडली, टावर बहरा, जिला गरियाबंद, प्रदेश छत्तीसगढ़ के मानस पुत्रों को मंगल पात में रखे मांगलिक वस्तु को भेंट करते हुए, अपनी आत्मीयता का परिचय देते हुए साधुवाद ज्ञापित कराने में आयोजक समिति का सहभागिता प्रदान कीजिएगा। और आइएगा, श्रद्धेय श्री आदरणीय डैनी जी, आपके इस गायन, वादन, व्याख्यान में खुश होकर के, भावुक होकर के स्नेह राशि प्रदान करते हैं श्री डिगेश्वर दीवान जी। आयोजक समिति, क्षमा चाहेंगे, आयोजक समिति को प्रदान करते हैं 1001 रुपए की राशि। सम्मान में जोरदार ताली चाहेंगे ऐसे दानदाता के नाम पर। श्री पी.एल. पैकरा जी, आप रायपुर से हैं। आयोजक समिति को आप 501 रुपए की राशि प्रदान करते हैं, सम्मान में जोरदार ताली चाहेंगे। हरीश दीवान जी, 101 रुपए की राशि, आप कोंडागांव से हैं। रामायण बाई दीवान, 101 रुपए की राशि आप प्रदान करते हैं। सोनिया दीवान जी, 100 रुपए की राशि प्रदान करते हैं आप। कृष्णा कंप्यूटर दाबपाली एवं बालाजी मेडिकल स्टोर्स, आप प्रदान करते हैं पूरे 50 रुपए की राशि। देवेंद्र पटेल जी, आप प्रदान करते हैं 10 रुपए की राशि। सुजल भावना ध्रुव जी, 21 रुपए की राशि। नागेश नायक जी दाबपाली, 10 रुपए की राशि। रितिका नागेश, 20 रुपए की राशि। हर्ष कुमार, 10 रुपए की राशि। गरिमा कुमारी, 10 रुपए की राशि प्रदान करते हैं। गुलमय हेमू दीवान, 10 रुपए की राशि, आप गबौद से हैं। भानु दीवान, 10 रुपए की राशि, दाबपाली से हैं आप। हीराबाल ध्रुव जी, देवराज पटेल जी, 50 रुपए की राशि प्रदान करते हैं आप। किशन पैकरा रायपुर से, श्री जय मां शारदा रामधुनी मंडली तांवर बहारा को पूरे 100 रुपए की राशि भेजते हैं, सम्मान में जोरदार ताली चाहेंगे। दयाधर पटेल जी, 20 रुपए की राशि। सेजल पटेल जी, 20 रुपए की राशि। और आइएगा, पुनः नाम वाचन करूं, आर्ट ऑफ लिविंग ग्रुप बागबाहरा, साथ ही साथ श्री ईश्वर ध्रुव जी, श्री ईश्वर अग्रवाल जी, श्री डिगेश्वर प्रसाद साहू जी, सुबरी डबरी से। आप समस्त आत्मीय जनों से आत्मीय निवेदन होगा, अविलंब मंची गरिमा से विदा होने वाली मंडली श्री जय मां शारदा रामधुनी मंडली तांवर बहारा, जिला गरियाबंद, प्रदेश छत्तीसगढ़ के मानस पुत्रों को मंगल पात्र में रखे मांगलिक वस्तु को भेंट करते हुए, साथ ही साथ श्री रामचरित मानस को भेंट करते हुए अपनी आत्मीयता का परिचय देते हुए साधुवाद ज्ञापित कराने में आयोजक समिति का सहभागिता प्रदान कीजिएगा। मेयांश मरकाम जी 10 रुपए की राशि भेजते हैं। पुनीत राम साहू जी, आप भेजते हैं 20 रुपए की राशि। साथ ही हमारे इस आयोजक समिति को इस आयोजन को सफल बनाने में अपनी जिंदगी भर की कमाई का कुछ अंश दान स्वरूप हमारे इस आयोजक समिति को भेजते हैं। स्वर्गीय श्रीमती कस्तूरी बाई की स्मृति में श्री विश्वजीत ठाकुर दाबपाली बागबाहरा से गुड्डाबाड़ी द्वारा रामायण सप्रेम भेंट, स्वर्गीय श्री फिरतू राम निषाद की स्मृति में श्री उगेश निषाद जी द्वारा प्रत्येक मंडली को 251 रुपए की राशि भेजते हैं।